परमेश्वरा। गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। हरि, हरि। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते। गोपेश गोपिकाकान्त श्रीराधाकान्त नमोऽस्तु ते। श्रीराधा मेरी स्वामिनी और मैं राधे तेरो दास। जन्म जन्म मोहि दीजियो श्री वृंदावन को वास। हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा, हरे हरे, हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। बोलो बाल कृष्ण लाल की जय, सियावर रामचंद्र भगवान की जय। जय जय श्री राधे श्याम। हरि ओम, हरि ओम, ओम। करारविन्दे न पदारविन्दम्। मुखारविन्दे विनिवेशयन्तम्। वटस्य पत्रस्य पुटे शयानम्। बालं मुकुन्दं मनसा स्मरामि। वटस्य पत्रस्य पुटे शयानम्। बालं मुकुन्दं मनसा स्मरामि। श्रीकृष्ण गोविन्द हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव। जिह्वे पिबस्वामृतमेतदेव, गोविन्द दामोदर माधवेति। बड़े भाव से सभी मीठी मीठी ताली से सेवा करते हुए भगवान का सुंदर स्तुति का गान करें। श्री राधे। विक्रेतुकामा किल गोपकन्या मुरारिपादार्पितचेतवृत्ति, दद्यात्मिकं मोहवशादवोचद् गोविन्द दामोदर माधवेति। हरि बोल श्री राधे। गृहे गृहे गोपवधू कदम्बा सर्वे मिलित्वा समवाप्य योगं पुण्यानि नामानि वदन्ति नित्यं गोविन्द दामोदर माधवेति। सुखं शयाना निलये निजेऽपि नामानि विष्णो प्रवदन्ति मर्त्या। ते निश्चितं तन्मयतां व्रजन्ति गोविन्द दामोदर माधवेति। हरि बोल श्री राधे। जिह्वे सदैवं भज सुन्दराणि नामानि कृष्णस्य मनोहराणि समस्तभक्तार्तिविनाशनानि गोविन्द दामोदर माधवेति। श्रीकृष्ण राधावर गोकुलेश गोपाल गोवर्धन नाथ विष्णो। जिह्वे पिबस्वामृतमेतदेव गोविन्द दामोदर माधवेति। श्रीनाथ विश्वेश्वर विश्वमूर्ते श्रीदेवकी नन्दन दैत्यशत्रो। जिह्वे पिबस्वामृतमेतदेव गोविन्द दामोदर माधवेति। त्वामेव याचे मम देहि जिह्वे। समागते दण्डधरे कृतान्ते वक्तव्यमेवं मधुरं सुभक्त्या। गोविन्द दामोदर माधवेति। श्रीकृष्ण गोविन्द हरे मुरारे। हे नाथ नारायण वासुदेवा। जिह्वे सदैवं भज सुन्दराणि नामानि कृष्णस्य मनोहराणि। समस्तभक्तार्तिविनाशनानि गोविन्द दामोदर माधवेति। गोविन्द दामोदर माधवेति। गोविन्द दामोदर माधवेति। गोविन्द दामोदर माधवेति। बोलो शंकर भगवान की जय। उमापति महादेव की जय। बोलिए स्थान देवता की जय। शनिदेव महाराज की जय। वीर हनुमान की जय। उमापति महादेव की जय। श्री सद्गुरुदेव महाराज की जय। बड़े भाग पाइए सतसंगा, बिनहि प्रयास होई भव बंगा। श्री राम जय राम, जय जय राम, श्री राम जय राम, जय जय राम। आइए, चित्सार सिंधु सर्वस्व भगवान श्री राधे गोविंद जी के श्री चरण कमलों का ध्यान करते हुए सभी भगवान की सुंदर शिव महापुराण की कथा के तृतीय दिवस में प्रवेश करें। पधारे हुए सभी वैष्णवजनों, संतजनों अथवा विप्रजनों के चरणों में व्यास मंच की ओर से सभी को प्रणाम, सभी को राम राम, सभी को प्रणाम। आज इस भगवान शंकर की सुंदर कथा का तृतीय दिवस है, माने तीजा दिन। अज्ज भगवान दी सुंदर कथा सुखा दे दिन होन ते बड़ी जल्दी निकली जंदी। हां, चंगे दिन होन ते बड़ी जल्दी निकली जंदे, पता नहीं लगदा कुसलै ओह् दिन निकली गे। जेह्ड़े चंगे दिन होंदे, उं'दा पता नहीं लगदा। दिक्खो, अज्ज भगवान दी सुंदर कथा गी त्रीया दिन लग्गी पेआ, पता ही नहीं चलेआ तिन्न दिन कुसलै बीती गे। हम बड़े भाग्यशाली हैं कि हमें संतों का सानिध्य प्राप्त हुआ है। हम बड़े किस्मत वाले हैं कि हमें भगवान शंकर की बड़ी सुंदर कथा सुनने को मिली है। तभी तो गोस्वामी तुलसीदास जी महाराज जी ने पहले ही कह दिया, बड़े भाग पाइए सतसंगा, बड़े भाग पाइए सतसंगा, बिनहि प्रयास होई भव बंगा। कि अनेक जन्मों के जब मनुष्य के पुण्य इकट्ठे होते हैं, एकत्रित होते हैं, तब जाकर कहीं हमें भगवान की सुंदर चर्चा सुनने को मिलती है। और परमात्मा दी कथा इक ऐसी होंदी, जिदे विच मनुक्ख बिना प्रयास दे ही इस भवसागर कोलों पार चली जंदा। क्योंकि भगवान दी कथा, मतलब भगवान ने जो लीला कीती दियां न, और हमारे पुराण जो होते हैं, ये कोई इतिहास नहीं है। इतिहास यदि भगवान की कथा होती तो एक बार सुनते और मन भर जाता, लेकिन एह् भगवान दियां जेह्ड़ियां कथां होंदियां, एह् नित्य नवीन होंदियां। पुराण दा मतलब होंदा जेह्ड़ा कदी पराना निं होवे, जेह्ड़ा नित्य नया होवे। तुसें किन्ने बारी भगवान शंकर दी कथा सुने दी होनी, लेकिन कदी मन भरेआ? इयो चाऽ रौंह्दा कि पता निं केह्ड़ी नमीं भगवान दी सुंदर चर्चा सुनने गी लब्भी जानी। पता नहीं, ये तो केवल हम आपकी बात कर रहे हैं। हम भी जब कभी भगवान के किसी भी पुराण को खोलें, भले उसको पढ़ा हो चार बार, 20 बार पढ़ा हो, लेकिन जब उसको खोलें तो फिर हमें कुछ ना कुछ नई चीज उसमें सीखने को मिलती है। क्योंकि ओह् पुराण ऐ, कदी पराने निं होंदे, सदैव नित्य नवीन नमें रौंह्दे। लेकिन जे साढ़ी इयो बुद्धि होवे कि शास्त्री महाराज ने ते कथा उइयो गै सनानी जेह्ड़ी पिछली कथा च कथा सनाई, उइयो शिव पुराण दी कथा शास्त्री महाराज ने सनानी ऐ जेह्ड़ी कथा महाराज जी ने पैह्ले सनाई ऐ। बंधुओं, ये मन में ये भाव निकाल देना चाहिए कि शास्त्री महाराज ने ते सानू उइयो कथा सनानी जेह्ड़ी पिछले साल सनाई। ना, ना, ना। कथा नित्य नवीन ऐ, कदी परानी निं होंदी। जेकर अस एह् आखिए कि भगवान रास रचांदे हे, ते क्या वो अभी रास नहीं रचाते? भगवान ते हल्ले बी रास रचा दे, लेकिन साढ़ियां अक्खां दिक्खने आह्लियां नेईं हैन। केई बार साढ़े मन दे विच प्रश्न आंदा कि भाई, गुरु महाराज ने ते सत्संग उइयो सनाना जेह्ड़ा चार दिन पैह्ले सत्संग सनाया सी, जेह्ड़ा साल पैह्ले गुरु महाराज ने कथा सनाई सी, उइयो कथा गुरु महाराज ने इस साल सनानी ऐ। केई बारी मन दे विच प्रश्न आ जांदा, कैंह्दे कि गुरुदेव ने ते कथा ओही वाचनी ऐ जेह्ड़ी पैह्ले बी कही ऐ। केई बार कथा वास्ते साढ़े मना च प्रश्न आई जंदा कि परानी चीज ऐ, लेकिन रोटी बी ते असें रोज खाने आं, रोटी बी ते परानी होई ना, लेकिन ओह् सानू चाहिदी ऐ बार बार। हमें बार बार चाहिए, बार बार खाने को चाहिए। उसी प्रकार भगवान की कथा भी हमारी आत्मा की खुराक है। बार बार, बार बार भगवान दी कथा सुनदे रौह्गे, पींदे रौह्गे ते चंगे रौह्गे। नेईं ते कलयुग ने ऐसा चपेटा मारना ऐ। काल व्याल मुख ग्रास त्रास निर्नाश हेतवे। एह् संसार काल दे अंडर ऐ। काल यानी मौत जेह्ड़ी ऐ, जेह्ड़ी मौत ऐ ना, उन्न एड्डा बड्डा मूंह बाके दा ऐ, अजगर आंगू। केई ओह्दे मूंह अंदर जा दे ऐ, अस बी धीरे धीरे, धीरे धीरे ओह्दे मूंह अंदर, मूंह आह्ले पासै आंदे जा ने आं। हम भी उसके नजदीक आते जा रहे हैं। और इक दिन ऐसा आना कि अस बी उस अजगर दे मूंहा च चली जाना। लेकिन बार बार मरना, बार बार जम्मने कोलों मुक्ति पाने वास्ते केह् आखेआ, केह् करना चाहिदा? बड़े भाग पाइए सत्संगा, बड़े भागां कन्नै सत्संग लभदा। जे कोई एह् सोचे कि बड़ी आसानी दे नाल सानू भगवान दी कथा सुनने गी लब्भा दी, तो ये हमारी मूर्खता है। क्योंकि भगवान की कथा, भगवान का नाम बड़े ही भाग्य से हमें मिलता है। भगवान के नाम की इतनी महिमा है, इतनी महिमा है कि कोई भी उस महिमा का यदि गान गाना चाहे तो सारी जिंदगी गाता रहे, फिर भी भगवान के नाम की महिमा को नहीं गा सकते। संत महापुरुष कहते हैं, संत महापुरुष ने नाम दी इन्नी महिमा गाई दी ऐ। संत महापुरुष आखदे कि अस सारी जीवन दा नचोड़ कड्ढियै इक्को रस्ता कड्ढेआ कि भाई परमात्मा दा नाम जपी लैओ। सार सार, जि'यां नींबू होवे ते नींबू दा जे रस नचोड़ो, उस नींबू दा सार केह् ऐ? ओह्दा रस नचोड़ियै। उसी प्रकार सारे तीर्थ, दान, पुन्न इत्यादि सारियां चीजां जेह्ड़ियां न, ओह्दा इक्को सार ऐ, भगवान दा नाम। भगवान दा नाम जपो। भगवान दे नाम च हर इक चीज आई जंदी। नाम वालियां नूं फिकर ना फाका, नाम वालियां नूं फिकर ना फाका। जेह्ड़े नाम जपदे ना, उ'नें गी परवाह करने दी लोड़ नहीं। कैं नहीं होंदी? आओ, इस भजन दे माध्यम राहें, बड़ा सुंदर भाव है, आओ गाइए। नाम वालियां नूं फिकर ना फाका। क्यों नहीं फिकर फाका? बांह रख के सराने सौंदे ने, बांह रख के सराने सौंदे ने, बिना नाम तों बड़ा पछताउंदे ने, बिना नाम तों बड़ा पछताउंदे ने। नाम वाले सदा सुखी रैंह्दे ने, नाम वाले सदा सुखी रैंह्दे ने, नाम वाले सदा सुखी रैंह्दे ने, नाम वाले सदा सुखी रैंह्दे ने। श्री राधे, हरि बोल। जय हो। जय हो। सौ सौ वालियां नूं फिकर ना फाका, सौ सौ वालियां नूं फिकर ना फाका, सौ सौ वालियां नूं कोई नहीं ओ चूरा, सौ सौ वालियां नूं कोई नहीं ओ चूरा। भाई, जेह्ड़े 100 कमांदे न, उ'नें कोई चूरा नहीं, गुआची बी जाए ते कोई गल्ल नहीं। सौ सौ वालियां नूं कोई नहीं ओ चूरा, सौ सौ वालियां नूं कोई नहीं ओ चूरा। ओ लखां वाले रात नहीं ओ सौंदे ने, लखां वाले रात नहीं ओ सौंदे ने, बिना नाम तों बड़ा पछताउंदे ने, बिना नाम तों बड़ा पछताउंदे ने। नाम वाले सदा सुखी रैंह्दे ने, नाम वाले सदा उठाइए दोनों हाथ बड़े भाव से। नाम वालियां नूं जी, नाम वालियां नूं, नाम वालियां नूं, नाम वालियां नूं, नाम वालियां नूं, हरि नाम वालियां नूं, नाम वालियां नूं, नाम वालियां नूं, नाम वालियां नूं, नाम वालियां नूं नींद ना रातीं, नाम वालियां नूं नींद ना रातीं। जिस वेले रातीं वेले गुरु महाराज लागे, जिसलै मैं सुत्ते दा होन्ना, संतां दी केह् आदत होंदी कि जिसलै सारेआं सामनै होन ते कंबल मूंहां उप्पर लेई लैना ते जानी बुज्झियै एह् दस्सना कि सेई ऐ। गुरु महाराज दी गल्ल मैं सनाना, अपने गुरु महाराज दी। दिक्खना कि जिसलै सारे सेई गे ना, ते फिर केह् करना? राम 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 सीता राम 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 सीता राम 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 सीता राम राम राम। हे राम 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 सीता राम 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 सीता राम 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 सीता राम राम राम। एह् मैं खुद ही गल्ल सनाना अपने गुरु महाराज दी। जिसलै सब सेई जंदे, उसलै चिंतन चलदा परमात्मा दा। सीता सीता राम बोलो। राधे राधे श्याम बोलो। सीता सीता राम बोलो। राधे राधे श्याम बोलो। सीता सीता राम बोलो। राधे राधे श्याम बोलो। जय सीता सीता राम बोलो। राधे राधे श्याम बोलो। सीता सीता राम बोलो। राधे राधे श्याम बोलो। सीता सीता राम बोलो। राधे राधे श्याम बोलो। बस सारी रात सीताराम, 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 सीताराम करदे रौह्ना ते लोकां गी लग्गना सुत्ते दे न। खैर, उ'नेंगी दस्सियै बी कुसै गी लोड़ नेईं, क्योंकि उ'नें कुसै कोलों, कुसै गी दस्सियै कोई अवार्ड थोड़ा जित्तना। ओह् ते उस मुरली आह्ले गी रजा दे। नाम वालेआं नूं नींद ना रातीं, नाम वालेआं नूं नींद ना रातीं। नींद ना रातीं, नींद ना रातीं। ओ नींद ना रातीं, ओ नींद ना रातीं। ए नाम वालेआं नूं नींद ना रातीं, नाम वालेआं नूं नींद ना रातीं। ओ लग्गी वाले रात नहीं ओ सौंदे ते तेरी किवें अक्ख लग गई। लग्गी वाले रात नहीं सौंदे कि तेरी किवें अक्ख लग गई। ओ लग्गी वाले रात नहीं ओ सौंदे ते तेरी किवें अक्ख लग गई। लग्गी वाले रात नहीं सौंदे कि तेरी किवें अक्ख लग गई। ए नाम वालेआं नूं नींद ना रातीं, नाम वालेआं नूं नींद ना रातीं। ओ तड़के उठ के समाधियां लाउंदे ने, तड़के उठ के समाधियां लाउंदे ने। ए बिना नाम तों बड़ा पछताउंदे ने, बिना नाम तों बड़ा पछताउंदे ने। नाम वाले सदा सुखी रैंह्दे ने, नाम वाले सदा सुखी रैंह्दे ने। श्री राधे हरि बोल। श्री राधे। जय हो। श्री राधे हरि बोल। जय हो। नाम वालेआं नूं नाम दी ऐ मस्ती, नाम वालेआं नूं नाम दी ऐ मस्ती। नाम वालेआं नूं नाम दी ऐ मस्ती, नाम वालेआं नूं, उठाइए दोनों हाथ। मस्ती। नाम दी ऐ मस्ती, नाम मस्ती। नाम दी ऐ मस्ती, नाम दी ऐ मस्ती। नाम वालेआं नूं नाम दी ऐ मस्ती, नाम वालेआं नूं नाम दी ऐ मस्ती। ओ ताने सुन सुन के हसदे रैंह्दे ने, ताने सुन सुन के हसदे रैंह्दे ने। बिना नाम तों बड़ा पछताउंदे ने। ओ बिना नाम तों बड़ा पछताउंदे ने। नाम वाले सदा सुखी रैंह्दे ने। ओ नाम वाले सदा सुखी रैंह्दे ने। कृष्ण नाम वाले सुखी रैंह्दे ने। ओ नाम वाले सदा सुखी रैंह्दे ने। श्री राधे। श्री राधे हरि बोल। हे नाम वाले सदा सुखी रैंह्दे ने। नाम वाले सदा सुखी रैंह्दे ने। बिना नाम तों बड़ा पछताउंदे ने। बिना नाम तों बड़ा पछताउंदे ने। ओ बिना नाम तों बड़ा पछताउंदे ने। बिना नाम तों बड़ा पछताउंदे ने। हरि बोल। बोलो श्री सद्गुरुदेव भगवान की जय। श्री राधे गोपाल भगवान की जय। बिना नाम तों बड़ा पछताउंदे। संत लोग बस राम, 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 राम रस पींदे ऐ। मैं अपने पूज्य गुरुदेव की बात कर रहा था कि वह सदैव भगवत नाम में मस्त रहते हैं। 24 घंटे उ'नें राम राम जपना। सुत्ते दे होनगे, सुत्ते पेदे बी राम राम। जागे दे होनगे तां बी हे कृष्ण, हे कृष्ण, हे राम, हे राम, हे राम। संतां ने जगाया मूरख। संत जगान आए दे तुहानू। संत लोग जेह्ड़े न, सानू जगाने वास्ते आंदे। इक गल्ल तुहानू सनावां, संतां दी जिन्नै गल्ल नहीं ना मन्नी, जिन्नै संतां दा आखा नहीं मन्नेआ, ओह्दा कदी भला नहीं होया। संत जो भी आखदे बड़ी उसी, "ठीक है महाराज, जैसी आपकी आज्ञा", बस मन्नी लैओ। संतां दी बाणी दे उप्पर कदी भी प्रश्न चिन्ह नहीं लाना चाहिए। संत जगान आंदे, संत नाई होंदे। नाई कि'यां होंदे संत? जि'यां नाई होंदा ना नाई, ते नाई सारेआं दे घर जाइयै नींदरा दिंदा, साढ़ी भाशा च आखो ते नींदरा, निमंत्रण दिंदा कि भाई 6 बजे बरात जानी ऐ, सारे त्यार होई जाओ। थुआढ़े होंदा इत्थै? साढ़े बी होंदा। नाई दा कम्म ऐ नींदरा देना। बराती तुस जाओ, नेईं जाओ, थुआढ़ी मर्जी ऐ। उसी प्रकार संत जो होते हैं वो क्या करते हैं, हमें भगवान का नाम सुनाते हैं। और संत लोग एह् समझांदे ऐ कि राम राम जपगे ते बेड़ा पार होना, नेईं ते नेईं होना। हुन जपगे ते मर्जी थुआढ़ी, नेईं जपगे तां थुआढ़ी मर्जी, संत दा केह् घटी जाना? ओह्दे बिच्चों संत दा केह् घटी जाना? संत दा ते कुछ नहीं घटना, जो कुछ घटना साढ़ा घटना। संत दा केह् घटी जाना? घाटा ते सानू पौना, हैं? संत ते अथाह समुंदर होंदे ऐ। संत जेह्ड़े होंदे, ओह् समुंदर न। ते समुंदर दे बिच्चों तुस दो चार बाल्टियां भरी लैगे ते समुंदर गी केह् फर्क लग्गा पौन भाई, हैं? उस समुंदर गी ते कोई फर्क नहीं पौना, लेकिन फर्क कुसी पौना? सानू फर्क पौना। संत लोग नाई दा कम्म करी ओड़दे। संत लोग एह् आखी ओड़दे कि भाई राम राम जपेओ, राम राम जपगे ते बेड़ा पार होना। संत ते नींदरा देई गे ना। हुन अग्गें मर्जी थुआढ़ी ऐ कि तुस क्या संत दी आज्ञा दा पालन करदे ओ कि नेईं करदे। समुंदर च बाल्टी भरी लैओ इक, ते समुंदर गी कोई घाटा पौग? सनाओ। यदि हम समुद्र में एक बाल्टी भर लेंगे निकाल कर, तो क्या उस समुद्र को कोई कमी होगी? ना। संत ने अपने विचों, अपनी वाणी चों कड्ढियै इक राम नाम दित्ता, उ'नेंगी कोई कमी नहीं ऐ। कमी सानू होनी, कमी सानू होनी ऐ। इसलिए बड़ा सुंदर भाव हा। संतां ने जगाया मूरख, फिर सो गया, फिर सो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। उठो, सवेरा होई गेदा ऐ, जागो। कदों जागना? जिसलै चिखा पर लम्मे पेई जागे, उसलै जागना होना। उसलै ते आखना, "फूको, फूको, कुतै मुश्क नहीं मारे।" धर्म राए जब लेखा मांगे, क्या मुख लेके जाएगा? मन राम सिमर, मन राम सिमर, मन नाम सिमर, मन नाम सिमर। धर्म राए जब लेखा मांगे, क्या मुख लेके जाएगा? धर्म राय ने पुच्छना, "केह् करी आए?" फिर असें आखना, "महाराज, खादा पीता, ऐश कीती, ञ्याणे जम्मे, ब्याहियै फिर वापस आई गे।" उ'नें आखेआ, "ते यार, जानवर बी करा दे, तू केह्ड़ा विशेष करी आया? तू बी खा दा, जानवर बी खा दे, तू पानी पिया ना, जानवर पानी पिया दे, तू बच्चे पैदा करा ना, तू ते इक बच्चा पैदा करदा इक समें, जानवर ते 12-12 इक बारी च पैदा करी ओड़दे। केह्ड़ी बड्डी बहादरी ऐ?" लेकिन हम में और जानवर में यही फर्क है कि हम भगवान का नाम ले सकते हैं। थुआड़े घर खुंडे उप्पर मज्झ बज्झी दी होवे, ओह्दे कन्ना मुंडा आखेओ, "मज्झ बोल राम राम", बोली सकदी ऐ ओह्? नेईं बोली सकदी। लेकिन मनुक्ख इक ऐसा ऐ, जेह्ड़ा मन चाहे नाम ओह् ना जपी सकदा। कृष्ण बोले, भावें राम बोले, भावें शिव बोले, कोई बोलो नाम, बस जपो। संतां ने जगाया मूरख, फिर सो गया, फिर सो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। नाम वाली लाली मेरे अंदर चढ़ी ऐ, अंदर चढ़ी ऐ। सतगुरां दी कार बूहे मूरे खड़ी ऐ। सतगुरां दी कार बूहे मूरे खड़ी ऐ। हाँ, संतां ने जगाया मूरख, फिर सो गया, फिर सो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। हरि बोल। हरि बोल। गौर करें, शब्दों पर गौर करना। अंदर वाला शीशा जदों साफ होवेगा, साफ होवेगा, सतगुरां दा दर्शन अपने आप होवेगा। सतगुरां दा दर्शन अपने आप होवेगा। कि अंदर वाला शीशा जदों साफ होवेगा, साफ होवेगा, सतगुरां दा दर्शन अपने आप होवेगा। सतगुरां दा दर्शन अपने आप होवेगा। हे संतां ने जगाया मूरख फिर सो गया, फिर सो गया। उठ मना परदेसिया सवेरा हो गया। हे उठ मना परदेसिया सवेरा हो गया। हरि बोल श्री राधे। हे नौ दरवाजे तेरे खाली होणगे, खाली होणगे, 10वें दवार आले वाले होणगे, 10वें दवार सतगुरु आप होणगे। नौ दरवाजे, एह् नौ दरवाजेआं दा शरीर ऐ। नक्क, अक्खां, कन्न, मूंह, गुप्तेंद्रियां, नौ दरवाजे न। इ'नें नौआं रस्तेआं बंदे दे प्राण बाह्र जंदे। कुसै दा मूंह रस्ते जंदे, अक्खां रस्ते जंदे, कुसै दे कन्नां रस्ते जंदे, कुसै दे मूंह रस्ते जंदे। ते केई जेह्ड़े जंदे बेचारे पापी, उं'दा लैटरिन बाथरूम होई जंदा। नौ दरवाजे न। नौ दरवाजे तेरे खाली होणगे, खाली होणगे, 10वें दवार आले वाले होणगे। ओ 10वें दवार सतगुरु आप होणगे। कि नाम वाली लाली मेरे अंदर चढ़ी ऐ, अंदर चढ़ी ऐ, सतगुरां दी कार बूहे मूह्रे खड़ी ऐ, सतगुरां दी कार बूहे मूह्रे खड़ी ऐ। संतां ने जगाया मूरख फिर सो गया, फिर सो गया। उठ मना परदेसिया सवेरा हो गया। ए उठ मना परदेसिया सवेरा हो गया। जी उठ मना परदेसिया सवेरा हो गया। उठ मना परदेसिया सवेरा हो गया। जी उठ मना परदेसिया सवेरा हो गया। उठ मना परदेसिया सवेरा हो गया। जी उठ मना परदेसिया सवेरा हो गया। जी उठ उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। जी उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। बोलो शंकर भगवान की जय। श्री सदगुरुदेव महाराज की जय। इसीलिए संत जेह्ड़ा नाम दिंदे, ओह्दी बड़ी महिमा होंदी। बड्डे बड्डे संत होए जिन्हां ने नाम दी महिमा बारे दस्सेआ, नाम दी महिमा। हम जिंदगी भर यही सोचते हैं कि हम राम जपेंगे तो चार लोग हमें क्या कहेंगे। सोचने ना जे अस मता कीर्तन च जागे ते गुआंढियां ने आखना, "बड़ा सत्संग करा दा, बड़ा कीर्तन करा दा, बावा होई गेआ।" कहते हैं लोग, कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना, छोड़ो सब बेकार की बातें, कहीं बीत ना जाए रैना है। छड्डो बेकार दियां गल्लां, जपो राम राम। सारी जिंदगी हमने दे दी यही सोचते सोचते कि जे अस राम राम जपगे ते चार लोग सानू केह् आखनगे, हैं? लेकिन उइयो चार लोग जिंदे कोला अस सारी उम्र डरदे रेह्, उइयो चार लोग जिस वेले अस मरी जन्ने, उइयो चार लोग जिसले सानू मोंढेआं उप्पर चुक्कियै लेइयै जंदे, ते उइयो चार लोग केह् आखदे? "राम नाम सत्य।" उइयो चार लोग जेह्दे कोलों डरदे हे अस कि राम राम जपगे ते बेइज्जती महसूस होनी। कैसी विडंबना हो गई है। भारत देश कुछ आज इस तरह से ऐसा बदल रहा है कि गौ माता की पालना करने में शर्म आती है और कुत्तों को पालने में लोग गर्व महसूस करते हैं। दिक्खो कैसी कैसी आई है, टाइम I गेआ। गौ माता पालनी होवे ते लोक आखदे गोहे दी मुश्क आंदी हत्था चों, लेकिन कुत्ता पालना होवे ते सवेरे 4 बजे उसी बाहर घमान लेइयै जाना पौंदा। इ'यां कोई आखे ना सवेरे 4 बजे उट्ठियै न्हाई धोइयै भगवान दा कोई पाठ करो हां, भगवान दा भजन करी लैओ, नेईं होंदा। लेकिन सवेरे 4 बजे उट्ठियै अस कुत्ते गी बाहर लेइयै घमान जरूर लेइयै जागे। हमारा देश कुछ ऐसा बदल रहा है बंधुओ, गौ माता दी सेवा नहीं करा ने ते कुत्ते घर रखा ने। वही चार लोग जब कंधे पर उठाकर हमें लेके जाते हैं तो वही लोग एक ही नारा लगाते हैं, "राम नाम सत्य है।" अड़ेआ, राम राम जींदे जप्पन दित्ता होंदा ते हून मरे दे उसी मोंढे उप्पर पेड़ा पर रखे दा, ते हून आखा ना राम राम सत्य ऐ। हून कुत्थै सुनना उन्न राम राम? जिसले राम राम जपना हा उसले शर्म खाई, उसले शर्म खाई। मिगी बी लोग आखदे हे, जिस वेले मैं घर सत्संग कीर्तन करदा हा ना, मिगी बी लोग आखदे। पर मैं इक्को गल्ल सुनी दी ही, कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना, छोड़ो सब बेकार की बातें, कहीं बीत ना जाए रैना। एह् समां बड़ा मुश्कलें लब्भे दा, इस समें गी व्यर्थ नेईं करेओ। जो बीत गया वो दौर लौट कर नहीं आएगा। जेह्ड़ा समां चली गेआ वापस मुड़ियै नहीं आना। कोई आखे कि जेह्ड़े साह् अस हून लेई ले ऐ पैह्ले, ओह् वापस आई जान ते आई सकदे? नेईं आई सकदे। जेह्ड़ा समां चली गेआ ओह् वापस मुड़ियै नहीं आना। बोलो सच्चे दरबार की जय। कबीर दास जी होए ना, कबीर दास जी, ते कबीर दास जी केह् करदे हे? सत्संग करन जंदे हे रोज। सत्संग करन जाना ते रस्ते दे विच इक सेठ दी दुकान पौंदी ही। सोचन लगे, सारे लोक आंदे ऐ सत्संग सुनने वास्ते, सेठ नहीं आंदा, चलो सेठ गी आखी ओड़ने, "सेठ, तुम भी सत्संग सुनन आया कर यार, सारी दुनिया आंदी।" सेठ कबीर दास गी आखदा, "यार, जिस बेल्लै कबीर दास जी उस सेठ दे दकाना पर गे ना, ते नौकर आखन लगे, "सेठ जी, कोई बाबा मंगने आह्ला आए दा, कोई बाबा मंगने आह्ला आए दा।" कबीर दास जी ने आखेआ, "अस मंगने आह्ले बाबे नेईं ऐ, अपने सेठ गी आखो, एह् लाग्गे खुंडे रस्ते च सत्संग होआ दा मंदर च, ते सेठ यार, तूं बी थोह्ड़ा टैम कड्ढियै सत्संग करने वास्तै आई जा कर यार।" सेठ आखन लगा, "में सत्संग सुनने वास्तै आवां? में ध्याड़ी दा 5000 रपेआ कमाना ऐ, ध्याड़ी दा, तेरा सत्संग सुनने वास्तै आवां? जा, तेरे बरगे 36 फिरदे न सत्संग सनाने आह्ले।" कबीर दास जी ने आखेआ, "चलो, होई सकदा समां खराब होवे, चलो कोई निं सेठ जी, तुस पंज कमाओ, छे कमाओ, थोह्ड़ा समां कड्ढियै राम राम जपी लै करो।" नेईं आखे लग्गे, धक्के मारे कड्ढी ओड़ेआ बाह्र। संत गी केह् लग्गे मान सम्मान कन्नै। दूआ दिन होया, फिर जान लगे ते कबीर दास जी ने सोचेआ कि इस बंदे दा बेड़ा पार करना चाहिदा, समां व्यर्थ होआ दा। फिर उस सेठ दे दरवाजे उप्पर गेआ ते नौकरां गी आखेआ, "सेठ जी गी बुलाओ ते आखो, सत्संग सुनने वास्तै मेरे कन्नै चली पो।" नौकर आखन लगे, "बाबा यार, तुगी कल बी बेइज्जती करी कड्ढी ओड़ेआ हा, अपनी बेइज्जती कराना चंगा लगदा?" उन्नै आखेआ, "यार, मिगी ना बेइज्जती मसूस होंदी ते ना मिगी इज्जत मसूस होंदी। सेठ जी गी आखो, बड़ा समां घट्ट रेही गेदा, सत्संग सुनन चलो।" सेठ आखन लगा, "बाबा, तुगी इक बारी आखेआ, आखेआ पता निं लगदा? जद तुगी में इक बारी बोलेआ कि में सत्संग नेईं जाना, तूं बदोबदी मिगी सत्संग लेइयै जाना, में सत्संग नेईं सुनना।" फिर बाबे गी धक्के मारे ते कड्ढी ओड़ेआ बाह्र। त्रीया दिन होया, कबीर दास जी ने आखेआ, "चलो, अज्ज त्रीया दिन ऐ, अज्ज तीजा दिन ऐ, चलो अज्ज फिर जाइयै सेठ गी आखने आं, सेठ जी, सत्संग सुनने वास्तै आया करो, सुनेओ सत्संग दी केह् महिमा ऐ। सत्संग च आइयै सत्संग नेईं सुनो ते ओह्दी केह् महिमा ऐ, केह् पाप लगदा?" सेठ दे दरवाजे उप्पर जिसलै त्रीए दिन कबीर दास जी गे ना, ते कबीर दास जी ने आखेआ, "सेठ जी।" नौकर दौड़दे आई गे, "बाबा, मड़ा चली जा, रोज ध्याड़ी बेइज्जती कराना ऐ, पता निं तुगी सेठ ने केह् आखी ओड़ना ऐ।" कबीर दास जी आखन लगे, "सानू बेइज्जती मसूस निं होंदी।" कबीर दास जी मिट्ठा मिट्ठा कीर्तन करा दे, "श्री राधे राधे गोविंद, गोविंद राधे।" मिट्ठा मिट्ठा कीर्तन करा दे ते अंदर जा दे, सेठ गी आवाज मारा दे, "सेठ जी, श्री राधे राधे गोविंद, गोविंद राधे, गोविंद राधे, गोपाल राधे, गोविंद राधे, गोपाल राधे, श्री राधे राधे गोविंद, गोविंद राधे।" नौकर आखन लगे, "बाबा चुप, नेईं बोल, तेरी बेइज्जती करी ओड़नी ऐ। अरे सेठ को बुलाओ, सेठ कहाँ है? मिगी सेठ कन्नै गल्ल करनी ऐ।" ते त्रिये दिन सेठ करा दा हा मीटिंग, बड्डे बड्डे लोक आए दे हे मीटिंग करने वास्तै। जिल्लै नौकर अंदर जा दे, नौकर रोका दे ऐ, कबीर दास जी अंदर जा दे ऐ, जिल्लै दहलीज उप्पर पुज्जे, जित्थै मीटिंग होआ दी ही, उस कमरे दे दरवाजे उप्पर पुज्जे, ते कबीर दास जी आखन लगे, "गोविंदा गोपाला मुरली मनोहर नंद लाला, गोविंदा गोपाला मुरली मनोहर नंद लाला, गोविंदा नंद लाला। मेरो बांके बिहारी नंद लाला। मेरो बांके बिहारी नंद लाला। मेरो बांके बिहारी नंद लाला। नौकरां ने पिच्छों फड़ी लिया, "बाबा वापस आ, तुगी मारना ऐ, तेरे पर बड़ा गुस्सा होना, तुगी मारनगे।" कबीरदास जी आखन लगे, "मेरा कोई ना सहारा बिना तेरे, आले वाले सांवरिया मेरे। मेरा कोई ना सहारा बिना तेरे, नंद लाल सांवरिया मेरे। हरि आ जाओ, हरि आ जाओ। हरि आ जाओ, हरि आ जाओ। सतगुरु आ जाओ, सतगुरु आ जाओ। सतगुरु आ जाओ, सतगुरु आ जाओ। बोलो बोलो हरि जी कब आओगे? बोलो बोलो हरि जी कब आओगे? हे बोलो बोलो हरि जी कब आओगे? बोलो बोलो हरि जी कब आओगे? श्री राधे आ जाओ, सतगुरु आ जाओ। राधे आ जाओ, सतगुरु आ जाओ। श्यामा आ जाओ, राधे आ जाओ। श्यामा आ जाओ, सतगुरु आ जाओ। कीर्तन करा दे। कीर्तन करदे करदे जिसलै अंदर पुज्जे, अज्ज सेठ ने आज्ञा दित्ती अपने नौकरां गी, "जाओ, इस बावे गी लत्तां लत्तां, हत्थां हत्थां, थप्पड़ां थप्पड़ां मारो, ताकि कल बाबा वापस मुड़ी नहीं आए।" जिसलै कबीरदास जी गी मारेआ, कबीरदास जी ने आखेआ, "होई सोई जो राम रचि राखा।" उही होना जो मेरे राम ने सोचियै रक्खे दा। परमात्मा, मैं बरी होई आं, कोई मिगी एह् निं आखे कि संत होइयै सेठ गी ठाकेआ नेईं। उस्सै रस्ते इक दिन कबीरदास जी लंघदे लंघदे जा दे हे ते उस्सै सेठ दी दकान दे बाह्र केह् दिखदे ऐ? इक ढग्गा, इक सांढ नंदी, ढग्गा। उप्पर बड़ा भार लद्दे दा, इन्ना भार उप्पर लद्दी ओड़े दा, इन्ना भार उप्पर लद्दी ओड़े दा कि अज्ज ढग्गे दियां चारों दियां चारों लत्तां इ'यां होई गेदियां, बैह्की गेदा, जीह् बाह्र आई गेदी, गर्मी बड़ी ऐ। सारे लोक कट्ठे होए दे, आखन लगे, "बेचारा ढग्गे कोल चलन निं होआ दा।" सारे लोक आपस च गल्लां करा दे। कबीरदास जी आखन लगे, "भाई, केह् होआ? सेठ दी दकान दे बाह्र बड़े लोक कट्ठे होए दे, कुतै सेठ ते निं मरी गेआ?" आखन लगे, "ना, ना महाराज, सेठ गी मरे दे केई साल होई गे। सेठ दा पुत्तर गद्दी उप्पर बैठे दा हून।" "अच्छा महाराज, एह् पता निं ढग्गा, दिक्खो हां बैह्की गेदा, पता निं कौन ऐ, अपने पिछले जन्मां दा स्हाब कताब सेठ दी दकान अग्गें पूरा करा दा।" जिस बेल्लै इन्नी गल्ल होई, कबीरदास जी आखन लगे, "यार, दिक्खी लैंदे हो मिगी, केह्ड़ा ढग्गा ऐ?" जिसलै कबीरदास जी ने दिक्खेआ, ध्रोई अंतर दृष्टि मारी, "ओहो सेठ जी, तुसी ते कैंह्दे सी ध्याड़ी दा 5000 रपेआ कमाना मैं, कुद्धर गेआ तेरा 5000? भगवान दा भजन नेईं कीता, अज्ज ढग्गा बनी गेदा ऐ, अपनी दकाना दे बाह्र भार ढोआना ते बैह्की गेदा ऐ।" दौड़दे गे कबीरदास जी ते सेठ गी आखेआ, "सेठ जी," कन्ना च बोले ढग्गे दे, "सेठ जी सनाओ, जपगे राम राम जे नेईं? हून अपनी योनि भोगो।" ओह् सेठ ढग्गा बनेआ अगले जन्म च जाइयै ते भार ढोआ दा। क्यों? सोचो, जे परमात्मा ने कुतै वैष्णो माता दी खच्चर बनाई ओड़ेआ ते फिर, हैं? उप्पर चढ़, थल्ले आ, उप्पर चढ़, थल्ले आ। जे परमात्मा ने कुतै सानू बद्रीनाथ दा, केदारनाथ दा खच्चर बनाई ओड़ेआ ते फिर उप्पर चल, थल्ले आ, उप्पर चल, थल्ले आ। तुसीं दिक्खेआ होना कदी वैष्णो माता दा जां केदारनाथ आह्ले खच्चरां दी हालत कदी दिक्खी? इ'यां बैह्के दे होंदे न, एड्डे एड्डे मूसल उप्पर बैठे दे होंदे न लोक, हैं, उं'दी बुरी हालत होंदी। ऐसे कर्म मत करके जाना जिससे हमें अगले जन्म में वैष्णो माता की खच्चर बनना पड़े। ओह् ते भाई खच्चरां गी पता उं'दी केह् हालत ऐ। इसलिए मैं सबदा होके वेख लिया, इक तेरा होना बाकी है। बनो आले आले दे, बनियो, अपना आप समर्पण करी ओड़ो। सतगुरुदेव अपने सत्संग में कहते हैं कि मैं व्यास गद्दी उप्पर बैठिए सीना ठोकिए दावा करना। संत कदी भी दावा करदे हैं ना, ते बिना विश्वास परमात्मा उप्पर कीते दे दावा नहीं करदे। संत जेह्ड़े होंदे ना, पैह्ले उ'नें रब गी पाए दा होंदा। संतां ने रब वस कीता, गाओ, प्रेम दियां पाके। महाराज जी ने अपने सत्संग च बोलेआ, आखदे, व्यास गद्दी उप्पर बैठियै महाराज जी ने सीना ठोकी आखेआ, आखदे, "जेह्ड़ा मेरी शरण च आग, उसी नरक च नेईं जान दिंदा। लखाइयै मेरे कोल लेई लैओ।" पर गुरु गुरु सब कोई कहे, पर गुरु कृपा पात्र कोई कोई। गुरु का कृपा पात्र सोई, जो गुरु की आज्ञा का पालन करे। गुरु उसी गै अपनी शरण च लैंदे जेह्ड़ा गुरु दी आज्ञा दा पालन करे। हुन गुरु ने आखेआ कि राम राम जपो, अस राम राम नेईं जपगे ते गुरु बेचारा केह् करग? हैं? डाक्टर ने ते दवाई दस्सी ओड़ी ऐ कि दवाई सवेरे शामी लैनी ऐ, पर हुन दवाई रक्खी ओड़गे, उसी दिखदे रौह्गे, सवेरे शामी, सवेरे शामी, ते थोड़े पार लग्गना। बुखार ठीक होंदा, दवाई लैनी पौनी। इसलिए सतगुरु दा होई जाओ, राम दा होई जाओ। मैं सबदा होके वेख लिया, इक तेरा होना बाकी ऐ। अपना आप समर्पण करी ओड़ो। मैं सबदा होके वेख लिया, इक तेरा होना बाकी है। मैं अपना सब कुछ खो बैठा। किन्ने किन्ने सुंदर शब्द ऐ। अक्खां बंद करियै कोई ध्रोइयै इ'नेंगी सुने ना, दिक्खेओ अक्खां च अत्थरू कि'यां बाहर आंदे। मैं सबदा होके वेख लिया, इक तेरा होना बाकी है। मैं सबदा होके वेख लिया, इक तेरा होना बाकी है। मैं सब नूं, मैं अपना सब कुछ खो बैठा, हुन आपा खोना बाकी है। मैं अपना सब कुछ खो बैठा, हुन आपा खोना बाकी है। श्री राधे, हरि बोल। मैं सब थां फिर के वेख लिया, कोई ना किसे दा साथी ऐ। मैं सब नूं मिल के वेख लिया, इक तेरा मिलना बाकी है। अहंकार भी चौड़ा पा बैठा, तेरे नालों दूरी पा बैठा। सभी अपने अपने स्थान पर खड़े होकर गुरुदेव का स्वागत करें। स्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। स्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। स्वागतं सुस्वागतं शरणागतं गुरुदेव। स्वागतं सुस्वागतं शरणागतं गुरुदेव। स्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ मङ्गलम्, ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरुपार मङ्गलम्, सुस्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। की लोड़ दलीलां दी, की लोड़ दलीलां दी, जी एडा बड्डा जज मिलेआ, जी एडा बड्डा जज मिलेआ। की लोड़ वकीलां दी, जी एडा बड्डा जज मिलेआ। की लोड़ वकीलां दी। ओ साडे दिलां विच वसदे ओ, साडे दिलां विच वसदे ओ। गुरु जी किन्ने सोहने लगदे, गुरु जी किन्ने सोहने लगदे, जदों निम्मा निम्मा हसदे ओ। गुरु जी किन्ने सोहने लगदे, जदों निम्मा निम्मा हसदे ओ। हरि बोल, श्री राधे। बोलो श्री सद्गुरुदेव महाराज की जय। श्री सद्गुरुदेव महाराज की जय। सतसंग दे विच लाइयां अखियां रस भरियां। अज हरि मिलन नूं आइयां अखियां रस भरियां। अज शाम मिलन नूं आइयां अखियां रस भरियां। अज हरि मिलन नूं आइयां अखियां रस भरियां। अज शाम मिलन नूं आइयां अखियां रस भरियां। अज हरि मिलन नूं आइयां अखियां रस भरियां। श्री राधे, हरि बोल। जय हो, हरि बोल, श्री राधे। ना मैं लाइयां न्हेर सवेरे। ना मैं लाइयां दोनों हाथ उठाकर बड़े भाव से। ना मैं लाइयां न्हेर सवेरे। ना मैं लाइयां न्हेर सवेरे। ना मैं लाइयां सुबह सवेरे। ओ ना मैं लाइयां सुबह सवेरे। ना मैं लाइयां सुबह सवेरे। ना मैं लाइयां सुबह सवेरे। मैं शिकल दपैह्‌रे लाइयां अखियां रस भरियां। नी मैं शिकल दपैह्‌रे लाइयां अखियां रस भरियां। अज हरि मिलन नूं आइयां अखियां रस भरियां। अज शाम मिलन नूं श्री राधे। अखियां रस भरियां। हरि बोल, जय हो। ना मैं लाइयां किसे नूं सुना के। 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 ना मैं लाइयां रौला पा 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 के। नी मैं जोरा जोरी लाइयां अखियां रस भरियां, नी मैं जोरा जोरी लाइयां अखियां रस भरियां। अज हरि मिलन नूं आइयां अखियां रस भरियां, हरि मिलन नूं आइयां अखियां रस भरियां। श्री राधे हरि बोल। श्री राधे, जय हो। ना मैं लाइयां मां कोलों चोरी। ना मैं लाइयां मां कोलों चोरी। ना मैं लाइयां प्यो कोलों चोरी। ना मैं लाइयां प्यो कोलों चोरी। जी, ना मैं लाइयां मां कोलों चोरी। ना मैं लाइयां मां कोलों चोरी। ना मैं लाइयां प्यो कोलों चोरी। ना मैं लाइयां प्यो कोलों चोरी। मैं भरी सभा विच लाइयां अखियां रस भरियां। नी मैं भरी सभा विच लाइयां अखियां रस भरियां। अज हरि मिलन नूं आइयां अखियां रस भरियां। अज हरि मिलन नूं आइयां। श्री राधे हरि बोल। रस भरियां। जय हो, हरि बोल। ना मैं लाइयां अंदर वड़ के। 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 ना मैं लाइयां बाहर जाके। ना मैं लाइयां बाहर जाके। ओ ना मैं लाइयां बाहर जाके। ना मैं लाइयां बाहर जाके। नी मैं खूंडे दे विच, खूंडे च भगवान दी कथा चला दी ना, शिव पुराण दी कथा। इत्थे बैठियै लाइयां। नी मैं शिव मंदिर विच लाइयां अखियां रस भरियां, अज हरि मिलन नूं आइयां अखियां रस भरियां, जे शाम मिलन नूं आइयां अखियां रस भरियां। नी मैं भरी सभा विच लाइयां अखियां रस भरियां। अज हरि मिलन नूं आइयां अखियां रस भरियां। अज सतसंग दे विच आइयां अखियां रस भरियां। बाल कृष्ण लाल की जय। ओम नारायण, ओम नारायण, नारायण, नारायण। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः। सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः। सर्वसंतपालेभ्यो नमः। तन्नो कपिः प्रचोदयात्। ओम वायुनंदनाय नमः। शंकर भगवान की, शिव महापुराण की, गौरी गणेश भगवान की जय। जयकारा शेरांवाली दा, बोल सांचे दरबार की जय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। रामेश्वराय सोमेश्वराय। हर हर भोले नमः शिवाय। रामेश्वराय सोमेश्वराय। हर हर भोले नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। जय हो। कामेश्वराय सोमेश्वराय। हर हर बोले नमः शिवाय। रामेश्वराय सोमेश्वराय। हर हर बोले नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर बोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर बोले नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर बोले नमः शिवाय। जय हो। हर हर महादेव। रामेश्वराय त्र्यंबकेश्वराय। हर हर बोले नमः शिवाय। रामेश्वराय त्र्यंबकेश्वराय। हर हर बोले नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर बोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर बोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर बोले नमः शिवाय। रामेश्वराय सोमेश्वराय। हर हर बोले नमः शिवाय। रामेश्वराय सोमेश्वराय। हर हर बोले नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर बोले नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर बोले नमः शिवाय। हरि बोल, जय हो। बोलो शंकर भगवान। तो सब तो पैह्ले मैं अपनी व्यासपीठ दी तरफा परम पूजनीय, अर्चनीय, वंदनीय श्री महंत जी हुंदा बड़ा बड़ा स्वागत करंग। क्यों इस इलाके दी शान, साढ़े सनातन धर्म दे स्तंभ श्री महंत जी हर साल इस कथा विच आइयै इस कथा दी शोभा बधांदे न और सारी संगत गी आशीर्वाद दिंदे न। बस इ'यै भगवान शिव कोलू मंगना कि सानू संतें दे महापुरुषें दे आशीर्वाद मिलदे रौह्न और साढ़ा जीवन जेह्ड़ा ऐ, उस परमात्मा दी तरफ, जिस लेई असेंगी एह् जन्म मिले, साढ़ा सारें दा मकसद इ'यै ऐ कि उस परम पिता परमात्मा दी प्राप्ति, जिस कोलू अस काफी समें दे बिछड़े दे आं, जेह्दे बारे च साढ़े ग्रंथ आखदे न, संत आखदे न, महापुरुष आखदे न कि ईश्वर अंश, जीव अविनाशी, चेतन अमल सहज सुख राशि। तो मैं अपनी व्यासपीठ दी तरफा फिर श्री महंत जी हुंदा बड़ा बड़ा धन्यवाद करूं कि इन्नी कड़ाके दी गर्मी बिच भी आनियै आशीर्वाद दिंदे न। मैं परमात्मा गी उंदी तंदरुस्ती दा और उंदा भजन होर ज्यादा बधे, क्योंकि संतें दा ते भजन गै ज्यादा होना चाहिदा। और थुआड़े इस इलाके दे सनातन धर्म दे स्तंभ न। इस सनातन धर्म च काफी ज्यादा उंदा योगदान ऐ, जेह्ड़ा अस सारे ऋषियें मुनियें दी संतान आं। भारत देश ऋषियें मुनियें दी संतान ऐ। तो इक समें माता जगदम्बा पार्वती ने भगवान शिव गी पुच्छेआ, "हे महादेव, हे भोलेनाथ, के जीव कि'यां थुआड़ी प्राप्ति करी सकदा? क्योंकि तुस तो ईश्वर ओ, परमात्मा ओ। अगर इस जीव आत्मा ने तुसें मिलना होए ते ओह् कि'यां?" तो भगवान शंकर कहते, "हे देवी, मिगी मिलने दे बड़े सरल जे उपाय न। पैह्ला श्रवणम, मेरी कथा सुननी, भाव कन्नै, प्रेम कन्नै। फिर मेरा कीर्तन करना, श्रवणम, कीर्तनम और मनन।" तो माता जगदम्बा पार्वती ने आख्या कि हे महादेव, श्रवण ते ओह् करी सकदा जिसी सनोंदा होग, ते जेह्ड़ा कन्ने दा बोला होग, ओह् फिर तुसें कि'यां पाग? ओह्दे लेई बी कोई उपाय दस्सो। कीर्तन ते ओह् करी सकदा जिदी जीभ होग, जेह्ड़ा जल्ला होग, ओह् तुसें कि'यां पाग? ते मनन बी ओह् करी सकदा जिदा दमाग ठीक होग, जेह्ड़ा पागल बंदा, ओह् तुसें कि'यां पाग? कोई एह्दे कोलू बी सरल जेहा तरीका दस्सो कि जेह्दे कन्नै बोले बी तुसें गी पाई लैन, जल्ले बी तुसें गी पाई लैन, पागल बी तुसें गी पाई लैन। तो भगवान शिव कहते, "हे उमा, इक होर तरीका ऐ मिगी पाने दा सरल, कि कोई इक गड़बा जल मेरे शिवलिंग पर चढ़ाई ओड़े, इक बिल पत्तर चढ़ाई ओड़े, ते ओह् बी मिगी प्राप्त करी सकदा। कोई मता औखा कम्म नहीं।" क्योंकि जेह्ड़े भगवान शिव न, एह् निराकार परमात्मा न। शिव जी उप्पर गै जल चढ़दा ऐ, बाकी कुसा बी देवी देवता उप्पर जल नहीं चढ़दा। क्यों? कि शिव निर्विकार न, शिव निर्गुण न, सिर्फ ब्रह्मा ने, परमात्मा ने एह् जेह्ड़ा शिवलिंग ऐ, एह् इक शिव दा चिन्ह ऐ कि जिसलै अस शिवलिंग दी पूजा करने आं ते समझी लैओ शंकर भगवान दी पूजा करा दे होन्ने आं। उसी कदें बी असें पसान निं समझना। और साढ़े सनातन धर्म च दस्से दा कि शिवलिंग दी पूजा दा मूर्ति पूजा कोलूं 1000 गुणा फल ज्यादा। जिस मंदर च जिन्नियां मर्जी मूर्तियां होन, अगर शिवलिंग निं होवे ते ओह् मंदर अधूरा ऐ। ते शिव पिंडी होवे, मूर्ति भावें कोई निं होवे, ओह् मंदर पूर्ण ऐ। क्यों? कि शिवलिंग दी पूजा जेह्ड़ी ऐ, एह् अनादि काल कोलूं चलदी आवा दी, अनादि काल कोलूं। और भगवान शिव ने आपूं एह् शिव महापुराण इस कलयुगी लोकें लेई छपालियै रक्खे दा हा। 18 पुराणें च चौथा पुराण ऐ। ते कलयुगी लोकें कोलू बड़े पाप होने। उ'नें पापियें दे उद्धार लेई, उ'नें पापियें दे कल्याण लेई एह् शिवजी ने पुराण गुप्त रक्खे दा, जेह्ड़ा एह् पुराण नंदी गी सनाया, अपने गण नंदी गी। तो मैं सना दा हा, शिव महापुराण दे विच दस्से दा, कुछ लोकें दा एह् शंका होंदी कि शिव नवेद नेईं खाना चाहिदा, पर शिव पुराण च दस्से दा, शिव प्रसाद महाप्रसाद, शिव दा नवेद महाप्रसाद बनदा ऐ। लेकिन असें ओह् गल्ल मन्ननी जेह्ड़ी शास्त्र च लखोई दी, जेह्ड़ी शास्त्र च गल्ल नेईं, उसी निं मन्नना ऐ, क्योंकि शास्त्र गै गुरु ऐ। और शास्त्र जेह्ड़ा ऐ, भगवान दी वाणी ऐ, एह् कुसै मनुक्ख दी वाणी निं ऐ। पुराण बी जेह्ड़ा ऐ, भगवान दी वाणी। वेद व्यास मनुक्ख निं ही, वेद व्यास जेह्ड़े एह् 24 अवतारें च भगवान दे इक अवतार हे। तो शास्त्र पुराण एह् भगवान दी वाणी ऐ। जो शास्त्र च प्रमाण ऐ, असें ओह्दे उप्पर चलना ऐ। साढ़े शास्त्र आखा दे न कि शिव नवेद महाप्रसाद, पर ओह्दे बिच शिव पुराण च दस्से दा ऐ कि केह्ड़ा प्रसाद खाना चाहिदा, केह्ड़ा नेईं खाना चाहिदा। ओह्दी बी शिव पुराण च व्याख्या कीती दी। दिक्खो, जेह्ड़ा आप शंभू दा प्रसाद ऐ, ओह् प्रसाद खाने दे योग्य होंदा। आप शंभू, जित्थे आप शंकर भगवान प्रकट होए दे होन, ओह् नवेद खाई लैना। जेह्ड़े 12 ज्योतिलिंग न, मुख्य ज्योतिलिंग, अग्गें कथा आनी ऐ 12 ज्योतिलिंग। 12 ज्योतिलिंगें दे बारे च ते दस्से दा कि प्रातःकाल और सायंकाल जो द्वादश ज्योतिलिंगों का स्मरण करता है, ओह् सत्त जन्म दे पाप ओह्दे खत्म होई जंदे, सिर्फ सिमरन करने कन्नै। अगर बंदा सवेरे ते शामी 12 ज्योतियें लिंगें दा चेता करी ओड़े, सिमरन करी ओड़े, सत्त जन्म दे पाप ओह्दे खत्म होई जंदे। क्योंकि 12 ज्योतिलिंग जेह्ड़े, ओह् भगवान दे मुख्य अवतार न। और जेह्ड़ा आप शंभू दा प्रसाद ऐ, ओह् खाई लैना। जेह्ड़ा 12 ज्योतिर्लिंगें दा प्रसाद ऐ, ओह् खाई लैना। जेह्ड़ा कुसा देवते द्वारा स्थापन होए दा, कुसा ऋषि द्वारा स्थापन होए दा, ओह् प्रसाद खाई लैना। नर्मदेश्वर जेह्ड़े बाणलिंग जि'नें अस आखने आं, नर्मदा दा हर कंकर शंकर, कि नर्मदा दा हर कंकर शंकर की, कि जेह्ड़े बाणासुर द्वारा पूजित शिवलिंग न, जि'नेंगी अस बाणलिंग नर्मदेश्वर आखने आं, उं'दा प्रसाद खाई लैना। केह्ड़ा प्रसाद नेईं खाना? जेह्ड़ा एह् आम शिवलिंग दे उप्पर चढ़े दा प्रसाद होंदा, जेह्ड़ा पिंडी दे उप्पर स्पर्श होए दा प्रसाद ऐ, इस प्रसाद गी निं खाना, क्योंकि एह् प्रसाद शिव जी ने अपने गण चंड गी दित्ते दा। शिव जी दे इक गण चंड होए, जेह्ड़ा शिवलिंग कन्नै स्पर्श होए दा प्रसाद ऐ, ओह् चंड दा हिस्सा होंदा, उसी निं खाना। बाकी ज्योतिर्लिंगें दा प्रसाद खाओ, महाप्रसाद, शिव नवेद, महानवेद। शिव नवेद दी कदें अवज्ञा निं करनी। शिव नवेद ते दिक्खने कन्नै इंसान दे पाप खत्म होई जंदे। जेह्ड़ा शिव जी दे नां दा कोई प्रसाद बने दा, ओह् महाप्रसाद ऐ। शिव पुराण च दस्से दा। और जेह्ड़ा आम शिवलिंग न, जि'यां असें तुसें स्थापन कीते दे, उस शिवलिंग उप्पर जेह्ड़ा चढ़े दा नवेद ऐ, जेह्ड़ा ओह्दे कन्नै टच होई गेदा ऐ, ओह् निं तुसें खाना। ओह् जेह्ड़ा चंड दा हिस्सा ऐ, ओह् बी खाने दा विधान ऐ, शिव पुराण च दस्से दा। शालीग्राम कन्नै स्पर्श करियै तुस उसी बी खाई सकदे ओ, पर खैर, इन्ना निं तुसें लैना। उसी बी खाई सकदा बंदा शालीग्राम कन्नै स्पर्श करियै। बाकी जेह्ड़े आप शंभू जां 100-200 साल पराना जेह्ड़ा शिवलिंग होई गेदा ऐ, जित्थै बड़ी ज्यादा पूजन होए दा ऐ, जित्थै जिन्ना ज्यादा मता पूजन होए दा होवे, इन्ना उत्थै मता फल होंदा। जिन्ना ज्यादा मता जप पाठ होए दे होन, इन्ना उस मंदर च ज्यादा महात्म होंदा। तो एह् प्रसाद खाई लैने। बाकी मूर्ति दा प्रसाद तुस खाई सकदे, सिर्फ शिवलिंग उप्पर टच होए दा प्रसाद निं खाना, आप शंभू दा खाई लैना। ऋषियें द्वारा, देवतें द्वारा स्थापन होए दे शिवलिंग दा खाई लैना, ज्योतिर्लिंगें दा खाई लैना, जेह्ड़े साढ़े द्वारा, थुआढ़े द्वारा स्थापन होए दे न थोड़े समें दे, इं'दे प्रसाद बिच चंड दा हिस्सा होंदा। फिर ओह्दे बिच शिव पुराण च बी दस्से दा कि शंकर भगवान दा पूजन होई सके ते अपनी समर्थ दे अनुसार बधिया करना। पंचोपचार पूजा होंदी, षोडशोपचार पूजा होंदी, राजोपचार पूजा होंदी। मतलब, पूजा करदे होई थुआढ़ा मन बी उत्थै होवे ते तन बी उत्थै होवे, फिर तुसें गी पूजा दा पूरा पूरा फल मिलना। अगर पूजा करदे होई सिर्फ थुआढ़ा तन उत्थै ऐ, मन नेईं ऐ, ते पूजा दा खरे तुसें गी नेईं फल मिले। तुसें दिक्खेआ निं ऐ कि इक गुजरी दा पुत्तर, ग्वालन दा बच्चा, जिन मानसिक पूजा करियै, मना कन्नै बधी बधियां चीजां चढ़ाइयै, सारा फल जेह्ड़ा ओह् प्राप्त करी लेआ। भगवान दा खास संबंध जेह्ड़ा ओह् मन कन्नै ऐ। मन जेह्ड़ा ऐ, एह् जोत ऐ। मन तू जोत स्वरूप है, अपना मूल पहचान। कि इस स्थूल शरीर गी इक सूक्ष्म शरीर चला दा ऐ। इस स्थूल शरीर विच इक सूक्ष्म शरीर ऐ, जिसी अस जीवात्मा आखा दे आं। ओह् जीवात्मा पंजियें तत्वें दा बने दा। ओह् जेह्ड़ा जीवात्मा इस स्थूल शरीर गी चला दा ऐ। जिसलै शरीर डैड होई जंदा ते ओह् जीवात्मा फिर बी निं मरदा ऐ। ओह् इस शरीर गी छोड़ियै, जे ते ज्ञान होवे ते उस परमात्मा च मिली जंदा, नेईं ज्ञान होवे ते ओह् भड़कदा रौंह्दा, कुसै होर शरीर दा स्हारा लेई लैंदा। बस जिन्ना चिर इस शरीर च थुआड़े च साह् न, जिन्ना चिर थुआड़ा शरीर तंदरुस्त ऐ, इस शरीर च साह् न, इन्ना चिर तुसें कोशिश करनी ऐ उस जीवात्मा गी परमात्मा कन्नै मिलाने दी। जिसलै जीवात्मा परमात्मा कन्नै मिली जा, फिर थुआड़े बिच ते उस परम पिता परमात्मा च कोई अंतर नहीं रेहा। इक बूंद गै सागर बनी जंदी जिसलै ओह् सागर च मिलदी। इ'यां गै अच्छे गुरुएं दी आड़ लेइयै, अच्छे संतें दा संग करियै, जेह्ड़े पक्के संत होन, आखदे पक्कें दा संग करना, कच्चें दा संग नहीं करना। जेह्ड़े पक्के संत होंदे, ओह् लोकें गी भरमें चों बाह्र कढदे, बैह्में चों बाह्र कढदे। अग्गें दुनिया बड़ी बैह्में च पेई दी ऐ, बड़ी भरमें च पेई दी ऐ। पर जेह्ड़ा महापुरुष होंदा, ओह् दुनिया गी भरमें, बैह्में चों बाह्र कड्ढियै इक सुच्ची जोत, जेह्ड़ी उस परमात्मा दी अंश ऐ, उस जोत कन्नै मलांदा। बस एह् जोत जिसलै परम जोत कन्नै मिली गेई, थुआड़ी मुक्ति होई गेई। थुआड़ा उस परमात्मा कन्नै मिलन होई, नेईं ते जीवात्मा भड़कदी रौह्ग। तब तक भड़कदी रौह्ग जब तक इस आत्मा गी अपनी पहचान नहीं होई। अज्ज इ'यै नहीं पता सानू कि सानू अपने आप दी पहचान नहीं है कि अस कौन आं। असेंगी इ'यै नहीं पता लग्गा दा कि अस सत्संग किस लेई आवा दे आं, साढ़ा सत्संग जाने दा मकसद केह् ऐ। सत्संग जेह्ड़ा ऐ, एह् ईश्वर दी प्राप्ति लेई गै ऐ, होर एह्दा कोई मकसद नहीं ऐ। ते जेह्ड़ा अस नाम नाम करने आं, नाम लैना, नाम लैना, नाम दी बी उ'नें लोकें गी जरूरत ऐ जि'नें परमात्मा कन्नै मिलना ऐ, जि'नें ईश्वर कन्नै मिलना ऐ, उ'नेंगी गै नाम दी जरूरत ऐ। नाम दा स्हारा लेइयै एह् जीवात्मा जेह्ड़ी ऐ, परमात्मा कन्नै मिलदी ऐ। और जिस दा तुस नाम जपा दे, उ'ऐ नाम तुसेंगी नामी कन्नै जाइयै मलाई ओड़ग। बाकी शिव पुराण च एह् बी दस्से दा कि जिदा जग्गोपवीत नेईं होए दा होवे, जिदी सिखा नेईं होवे, उसी ओम जपने दा अधिकार हैनी। असें शास्त्र दी मन्ननी ऐ। अगर शास्त्र दी अस नेईं ना मनगे, साढ़ा पुन्न बी पाप बनी जाना। जेह्ड़ा बंदा शास्त्र दी नेईं मनदा, ओह्दा पुन्न बी पाप बनी जंदा ऐ। और जेह्ड़ा बंदा गुरुएं दी, संतें दी, शास्त्र दी मन्नियै चलदा, ओह्दा पाप बी पुन्न बनी जंदा ऐ। राजे नहुंस दी तुसें कथा केईं बारी सुनी भागवत च कि 99 जग करियै बी ओह् नरका गी गेआ, सप्प बनेआ। 99 जग करने आह्ला बंदा, क्या ओह् जग नरक जाने लेई करा दा हा कि? हजारां दक्षिणा जेह्ड़ी दिंदा हा, ओह् नरक जाने लेई करदा हा कि? पर जेह्ड़ा अस अपनी मन मत कन्नै कर्म करगे, ओह् सड़े साढ़ा पुन्न बी पाप बनी गेआ। राजा नृग हजारां गवां दान करदा ब्राह्मणें गी, रोज सुन्ना दान करदा, लेकिन फिर ओह् गिरगट दी योनि चली गेआ, फिर नरकै च चली गेआ। मेरा कहने दा भाव एह् ऐ कि असें बड़ा सावधान होइयै चलना ऐ। सावधान होइयै चलने आह्ला बंदा थोड़ा बी कर्म करे ते उसी फल ज्यादा लभदा ऐ। एह् मती स्पीड च चलने आह्ला कर्म निं ऐ, धीरे-धीरे चलने आह्ला कम्म ऐ। और अच्छे महापुरुषें दी आड़ लेइयै चलना, जेह्ड़े पक्के संत, अनुभवी संत, जां शास्त्र दी आड़ लेइयै चलना, जां उ'नें महापुरुषें दी आड़ लेइयै चलना जि'नें महापुरुषें परमात्मा दी प्राप्ति कीती दी। अपनी मन मत कन्नै कदें निं चलना। अपनी मन मत कन्नै चलने आह्ला इंसान कुछ बी प्राप्त निं करदा, उसी कदें बी सिद्धि निं मिलदी, ओह् भटकदा रौंह्दा। तो इस करियै जे थुआढ़ा पूजा पाठ च मन नेईं लग्गा दा, थुआढ़ा कथा च मन नेईं लग्गा दा, ते समझी लैओ अजें मन पापी ऐ। पापी मन ना कथा च लगदा, ना पूजा पाठ च लगदा। पापी मन सदा भटकदा रौंह्दा। जे तुसेंगी अर्चन, भगवान दी पूजा करदे होई स्वाद आवा दा, मजा आवा दा, थुआढ़ी पूजा स्हेई होआ दी ऐ। पूजा इक स्वाद ऐ, पूजा इक आनंद ऐ, पूजा इक आत्मा दी खुराक ऐ। दिक्खो, भागवत बिच, रामायण बिच, शिव पुराण च, हर कुसै च दस्से दा ऐ कि भगवान दा इक्को नाता ऐ जीवात्मा कन्नै, सिर्फ भक्ति दा। भगवान साफ आखा दे न, कहै रघुपति सुनि बाबनि बाता, मान्यो एक भगति कर नाता। श्री राम जय राम, जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। केह् आखा दे भगवान? आखा दे, मेरा उ'ऐ रिश्तेदार ऐ, उ'ऐ संबंधी ऐ, जिस कोल भक्ति ऐ। मान्यो एक भगति कर नाता। तो मैं सना दा हा, जिस दा जग्गोपवीत नेईं ऐ, जिदी सिखा नेईं ऐ, उसी ओम जपने दा अधिकार नेईं ऐ। एह् भगवान शिव ने स्वयं शिव पुराण च माता पार्वती गी आखे दा ऐ। ओह् नमः शिवाय जपी सकदा ऐ। स्त्री लेई शिवाय नमः, शिवाय नमः, शिवाय नमः। जिदा जग्गोपवीत नेईं, सिखा नेईं, ओह् नमः शिवाय, नमः शिवाय। उसी ओम जपने दा अधिकार नेईं ऐ। ओम उस बंदे गी अधिकार ऐ जिदा विधि कन्नै जग्गोपवीत और सिखा सूत्र ऐ। बाकी एह् निं कि उसी फल कोई घट्ट मिलना ऐ, लेकिन शास्त्र दी आज्ञा ऐ, जिन्ना फल इक ओम नमः शिवाय जपने आह्ले गी मिला दा ऐ, इन्ना फल स्त्री गी शिवाय नमः आखने कन्नै मिली जाना ऐ। पर अगर ओह् शास्त्र दी गल्ल नेईं मन्नग, होई सकदा ओह्दा पुन्न बी पाप बनी जाए। स्त्री ने शिवाय नमः, शिवाय नमः, शिवाय नमः जपना। एह् शिव पुराण आखा दा। तुस शिव पुराण खोलियै दिक्खी सकदे ओ। मैं शास्त्र दी गल्ल करा ना। और जिदा जग्गोपवीत नेईं, ओह् नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय। एह् निं कि कोई फल बिच कोई न्यूनता आई ऐ। जिन्ना जग्गोपवीत सिखा आह्ले गी ओम नमः शिवाय जपने दा फल मिला दा, इन्ना उस स्त्री गी शिवाय नमः आखने कन्नै फल लब्भी जाना, इन्ना उस पुरुष गी नमः शिवाय आखने कन्नै लब्भी जाना। फल च कोई कमी निं रौह्नी, पर शास्त्र दी आज्ञा कन्नै चलना। जो शास्त्र सानू आखा दा ऐ। जिसलै अस शास्त्र दी आज्ञा नेईं मन्नने आं, फिर अस पखंडी होई जन्ने आं और पखंड गी धारण करी लैन्ने आं, और ओह् पखंड आस्ता आस्ता दुनिया गी न्हेरे बिच लेई जंदा ऐ। ओह् पखंड आस्ता आस्ता असेंगी कपटी बनाई ओड़दा। ते भगवान साफ आखा दे न कि "मोहे कपट छल छिद्र ना भावा।" ना मिगी कपट शैल लगदा, ना मिगी छल शैल लगदा, ना मिगी ओह् बंदा शैल लगदा जेह्दे कुसा दे सुराख, कुसा दियां गलतियां दिखदा। सज्जनो, साढ़े कोल इन्ना टैम गै नेईं कि कुसा दियां गलतियां दिक्खने दा। साढ़े कोल बड़ा थोड़ा टैम ऐ। साढ़ा ते अजें अपना मसला निं हल होआ दा। अजें असें अपने आप गी पुच्छना कि अस किन्नी पिच्छे रेही गेदे आं, किन्नी उम्र साढ़ी बेकार बीती होई ऐ। असें ते अजें अपने दा लक्ष्य प्राप्त निं कीता। अस कुसा दे दोश दिखदे रेह्, कुसा दे सुराख दिखदे रेह्, कुसा दियां गलतियां दिखदे रेह्, कुसा दे अवगुण दिखदे रेह्, खरे साढ़े आह्ला सत्यानाश होई जाए। पर महापुरुष ऐसा निं करदे। महापुरुष जेह्ड़े होंदे, ओह् कदें बी कुसा दा अवगुण, गलती, दोश निं दिखदे। महापुरुष हमेशा अपने च कमी दिखदे, और जेह्ड़ा अपने च कमी दिक्खने आह्ला, ओह् बड़ी जल्दी अपनी मंजल गी प्राप्त करी लैंदा। जेह्ड़ा कुसा दियां कमियां दिक्खने आह्ला, कुसा दे दोश दिक्खने आह्ला इंसान, ओह् सारी उम्र जिन्ना मर्जी भजन करदा रौह्ग, जिन्ना मर्जी तीर्थ स्नान करदा रौह्ग, उसी कोई लाभ निं होना ऐ। साढ़े शिव पुराण च दस्से दा ऐ कि चुगलखोर बंदा जिन्ना मर्जी तीर्थ करे, उसी तीर्थ दा फल निं लभदा। चुगलखोर बंदा जिन्ना मर्जी कथा सुने, उसी कथा दा फल निं लभदा। क्यों? कि जिस भांडे च सुराख न, जिन्नी मर्जी बरखा पवा दी, उस भांडे ने खाली रौह्ना। पैह्ले असेंगी अपने भांडे दे सुराख बंद करने पौने न। सुराख केह् न? साढ़े च कुछ कमियां न, साढ़े च कुछ दोश न। जब तक अस अपने दोश नेईं मिटागे, तब तक साढ़ा कदें बी कामयाबी प्राप्त निं होई सकदी। सत्संग दा मकसद एह् ऐ महाराज जी, सत्संग एह् निं कि मैं थुआढ़ा कोई मनोरंजन करन आया। सत्संग इक आत्मा दी खुराक ऐ, सत्संग इक रूह दी खुराक ऐ। सत्संग दे बारे च ते शंकर भगवान आखा दे न, देवी, "संत समागम हरि कथा तुलसी दुर्लभ दो।" दो चीजां संसार च दुर्लभ न, इक महापुरुषें दा मिलन सत्संग, इक परम पिता परमात्मा दी सुंदर कथा। बाकी हर इक चीज तुसें मुल्लें लब्भी जानी ऐ, पैसें कन्नै लब्भी जानी ऐ, लेकिन सत्संग तुसें उसलै लब्भना ऐ जिसलै थुआड़े उप्पर राम जी दी कृपा हो। संत तुसें उसलै मिलने न जिसलै थुआड़े उप्पर हरि कृपा हो। मैं निं आखा दा, साढ़े शास्त्र ग्रंथ आखा दे, "बिन हरि कृपा मिलु नहीं संता", कि जब तक जीव उप्पर नारायण दी कृपा निं होवे, गोविंद दी कृपा निं होवे, ओह्दा कुसा संत महापुरुष कन्नै मिलन निं होंदा। साढ़े शास्त्र आखा दे, मैं निं आखा दा। एह् दो चीजां अति दुर्लभ न। तो मैं सना दा हा कि इक समें विष्णु भगवान ने शंकर भगवान दा पूजन कीता 1000 कमल पुष्प कन्नै, 1000 कमला दे फुल्लें कन्नै भगवान नारायण ने शिवलिंग दा पूजन कीता। शंकर बाबा, जेह्ड़ा शिवलिंग ऐ, एह् शंकर भगवान दा इक चिन्ह ऐ। समझ लैओ, शिवलिंग दी पूजा ते शंकर भगवान दी पूजा इक ऐ। शिवलिंग दी पूजा, शिवजी दी पूजा इक ऐ। एह्दे च कदें बी भेदभाव निं दिक्खना। तो भगवान स्वयं नारायण, स्वयं विष्णु, हरि नारायण, शंकर भगवान दा पूजन करा दे 1000 कमल पुष्प कन्नै और शिव सहस्त्र नाम कन्नै। इक फुल्ल चढ़ाना ते इक शिव जी दा नाम जपना। पूजन बंदे गी शक्ति प्रदान करदा ऐ। पूजन बंदे दी बैटरी चार्ज करदा ऐ। पूजन करने कन्नै रुके दे कम्म जेह्ड़े फिर चली पौंदे। थुआढ़ा कारोबार डामाडोल ऐ, थुआढ़ा बपार डामाडोल ऐ, थुआढ़ी दुकान डामाडोल ऐ, थुआढ़े कम्मां च कोई विघ्न आवा दा, पूजन करने कन्नै ओह् विघ्न थुआढ़े दूर होङन। पूजन जरूर करो। एह् अर्चन भक्ति ऐ। एह् बी इक भक्ति ऐ, नौ प्रकार दी भक्ति च पूजा बी इक भक्ति ऐ। लिखे दा निं ऐ, श्रवणम कीर्तनम विष्णो स्मरणम पाद सेवनम अर्चनम वंदनम दास्य सख्य आत्म निवेदनम। श्रवणम, एह् पैह्ली भक्ति ऐ। कथा सुननी भगवान दी, एह् पैह्ली पौड़ी दे पैह्ले डंडे उप्पर पैर रक्खना। जिसलै असेंगी श्रवणम करना आई गेआ, कथा सुनना आई गेई, ते सारियां भक्तियां साढ़े कोल आई जानियां। फिर ओह्दा कीर्तन करना, जेह्ड़ा तुसेंगी शैल नाम भगवान दा अच्छा लगदा ऐ, जेह्ड़ा बी तुसेंगी भगवान दा सुंदर नाम लगदा ऐ। जद परमात्मा इक ऐ ते फिर भगवान ने इन्ने अवतार की ले? कुतै मीन बनियै, कुतै कच्छप बनियै, कुतै वाराह बनियै, कुतै नारसिंह बनियै, कुतै राम कृष्ण बनियै। अड़ेआ, भगवान गी इन्ने अवतार लेने दी केह् जरूरत पेई? जद परमात्मा इक ऐ ते भगवान आखदे, जेह्ड़ा रूप तुसेंगी मेरा शैल लगदा ऐ, बस ओह्दे च गै अपना मन लाई लैओ, उसी गै अपना इष्ट बनाई लैओ। इक गै परमात्मा, उसदे अनेक नांऽ न। इस भेदभाव च निं पौना तुसें कि मी राम गी पूजा दा ते कृष्ण रेही गेआ। तू राम दी पूजा कर, कृष्ण दी बी कन्नै गै होई जानी। जे तेरा इष्ट ऐ ते तू कृष्ण दी पूजा कर, राम बी पजोई जाना। मन गी निं भड़काना, मन दो निं करने, मन इक पासै लाना, अपने इष्ट दे विच मन लाना। तत्व करियै परमात्मा इक ऐ, सिर्फ परमात्मा समें-समें पर आनियै अपनियां पुशाकां बदलदा। पुशाकां बदली-बदली औंदा ऐ अपने भक्तें दी रक्षा करने लेई, अपने भक्तें गी ज्ञान देने लेई, अपने भक्तें दा उद्धार करने लेई। बाकी असें इक कन्नै जुड़ना। आखदे उस्सै समें भगवान विष्णु ने शंकर भगवान दा पूजन कीता 1000 कमल पुष्प कन्नै। अड़ेआ, नारायण ते स्वयं भगवान न, उ'नेंगी पूजन करने दी केह् जरूरत पेई? पर जेह्ड़े महान पुरुष होंदे, ओह् पूजन बी करदे समाज दे भले लेई, समाज गी चज्ज दस्सने लेई, समाज दा कल्याण करने लेई। सच्च गै उ'नेंगी जरूरत निं होंदी, पर जे ओह् निं करन ते समाज गी रस्ता कि'यां लब्भग? महापुरुष, अवतारी पुरुष औंदे गै समाज गी रस्ते पान आए दे न। तो मता चिर पूजा करदे रेह् नारायण। इक दिन भगवान शिव ने नारायण दी परीक्षा लेई। इक कमल पुष्प जेह्ड़ा ओह् चोरी करी लेआ, कि उं'दा संकल्प हा, ओह् अनुष्ठान च बैठे दे हे कि मैं रोज 1000 कमल पुष्प कन्नै शंकर भगवान दा पूजन करना। इक पुष्प जेह्ड़ा ओह् घटी गेआ, इक फुल्ल कमला दा घटी गेआ। विष्णु भगवान ने दिक्खेआ, नारायण ने दिक्खेआ, फुल्ल निं लब्भा। शंकर बाबा परीक्षा लै दे हे, अज्ज दिक्खने आं अपना अनुष्ठान कि'यां नभांदा ऐ। बंदे दे जीवन च कोई नित निजम जरूर होना चाहिदा। जेह्दे जीवन च कोई नित निजम नेईं। नित निजम असेंगी पाप कोलू बचांदा ऐ। जेह्दा नित निजम कोई नेईं, ओह् बंदा पाप कोलू नेईं बची सकदा। नित निजम जरूरी अपने जीवन च रक्खो। नित निजम तुसेंगी पाप कोलू बचाग। नित निजम तुसेंगी डोलन निं देग, थुआड़ियां मनोकामना पूरियां करवांदा रौह्ग। जिसलै तुस नित निजमी नेईं होगे ओ ते तुस व्यर्थ गल्लां करगे ओ, व्यर्थ समां बर्बाद करगे ओ। जिसलै इक पुष्प घटी गेआ, शंकर भगवान ने इक फुल्ल चोरी करी लेआ, भला कुत्थूं पूरा करदा? उस्सै समें केह् होआ कि विष्णु भगवान ने सोचेआ कि मी अपना अनुष्ठान पूरा करना ऐ, मी अपना निजम पूरा करना ऐ, चलो इक फुल्ल घटी गेआ, सारा संसार मिगी कमल नैन आखदा ऐ कि मेरे नैन जेह्ड़े कमल दी तरह न। मैं अपने इष्ट दी पूजा करनी ऐ। उस्सै मौके नारायण अपना नेत्र कड्ढियै शंकर भगवान दे चढ़ान लगे। दिक्खो, नारायण कोलू बड्डा कोई शैव होई सकदा ऐ ते शिव जी कोलू बड्डा कोई वैष्णव होई सकदा ऐ? तां दस्से दा, राम जी आखदे, "शिव द्रोही मम दास कहावा, सो नर सपने में नहीं पावा।" जेह्ड़ा शिव जी च ते हरि च अंतर मनदा ऐ, ओह्दे पुन्न खत्म होई जंदे। इक गै न दोए, शरीर दो न, आत्मा इक ऐ। जिसलै नारायण अपनी अक्ख चढ़ान लगे, सुरा लेइयै अपनी अक्खा च मारियै ते शंकर भगवान दे चढ़ान लगे, उस्सै समें उस शिवलिंग दे विचों भगवान शंकर प्रकट होई गे। बोलो शंकर भगवान की जय। अज्ज धोड़ी शिव जी ने कुसै गी भी दर्शन दित्ते न ते शिवलिंग दे विचों दित्ते न महाराज जी। शिव जी महाराज प्रकट होइयै आखन लगे, "हे नारायण, तुसें केह् लोड़ ऐ पूजा करने दी? तुस ते स्वयं भगवान ओ। पर एह् थुआड़ा पूजा करने दा बी इ'यै मकसद ऐ, समाज गी ज्ञान देना, समाज गी राह पाना। महापुरुष इस्सा करियै कोई कर्म करदे न समाज दे भले लेई। हे नारायण, मैं तेरी पूजा पर प्रसन्न आं, कोई वरदान मंगो।" तो भगवान नारायण कहते, "हे भोले बाबा, हे महादेव, तुसें मिगी पालन करने दी ड्यूटी दित्ती ऐ, तुसें मिगी पालन करने आह्ला बनाया, लेकिन प्रभु, अग्गें बड़े बड़े भयंकर राक्षस होने, हिरण्याक्ष हिरण्यकशिपु जैसे, रावण कुंभकर्ण जैसे, शिशुपाल दंतवक्र जैसे, प्रभु, मैं इस संसार दी कि'यां रक्षा करङ?" उसलै भगवान शिव जी ने नारायण गी सुदर्शन चक्र दित्ता। 1000 मुख आह्ला सुदर्शन चक्र विष्णु गी गिफ्ट कु'न दित्ती? भगवान शंकर ने। बोलो शंकर भगवान की जय। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। काशी विश्वनाथ गंगे, काशी अमरनाथ गंगे। काशी विश्वनाथ गंगे, काशी अमरनाथ गंगे। हर हर महादेव शंभो। काशी विश्वनाथ गंगे। हर हर महादेव शंभो। काशी विश्वनाथ गंगे। काशी विश्वनाथ गंगे, माता पार्वती संगे। काशी विश्वनाथ गंगे, माता पार्वती संगे। हर हर महादेव शंभो। काशी विश्वनाथ गंगे। हर हर महादेव शंभो। काशी विश्वनाथ ओम नमः शिवाय। हरि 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 ओम नमः शिवाय। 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 हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय। बोलो शंकर भगवान की जय। तो साढ़े बिच श्री महंत जी आए दे न, गुरुदेव। आओ, उं'दे कोल बी थोह्ड़ा आशीर्वाद लैन्ने आं। तो श्री महंत जी आशीर्वाद देङन अपनी बाणी द्वारा। कोई परमात्मा दी अच्छी कथा सनाङन। नारायण। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। सीतानाथसमारम्भां रामानन्दाचार्यमध्यमाम् अस्मदाचार्यपर्यन्तं वन्दे गुरुपरम्पराम्। ॐ सहनौ भवतु, सहनौ भुनक्तु, सह वीर्यं करवावहै, तेजस्विनामवधीतमस्तु मा विद्विषावहै। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण हरे हरे। कृष्ण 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 हरे हरे। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। राम हरे राम, कृष्ण कृष्ण हरे हरे। राम हरे राम, ओ राम राम हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण, ओ कृष्ण कृष्ण हरे हरे। बोलिए सच्चिदानंद घन भगवान की जय। श्री सत्य सनातन धर्म की जय। श्री सतगुरु बाबा लाल दयाल महाराज की जय। जयकारा वीर बजरंगी, हर हर महादेव। परम पिता परमात्मा दी असीम कृपा दे नाल हर वर्षां दी तरह इस साल भी इस खुंडा ग्राम दे विच भगवान महादेव जी दा एह दरबार और इत्थे भगवान शंकर जी दी 9 दिन दी अमृतमयी कथा शिव महापुराण, तरह तरह दियां कथावां, ज्ञान दी चर्चा, मंच ते विराजमान आचार्य गद्दी से श्री आचार्य श्री, उन्हां दे सहयोगीगण, जेहड़े इस कथा नूं संगीतमय बना करके साडे तक पहुंचा रहे हन। इत्थे आई होई सारी संगत, मातृ शक्ति ते धर्मानुराग सज्जनो, मंदर दी प्रबंधक समिति हर साल एह आयोजन करदी है। परम पिता परमात्मा दे चरणां दे विच मेरी एहो इक प्रार्थना है कि इस पिंड दे विच सुख शांति बनी रहे, सारे ही लोग अपने धर्म दे रस्ते ते चलदे रहन, अपने धर्म दा पालन करदे रहन, नेक कमाइयां करदे रहन, नेक कमाइयां विचों भी अपना कुछ दसवां हिस्सा कढ करके भगवान दे चरणां दे विच लगांदे रहन, ताकि एह जीवन भी संवर जाए और अगला जीवन भी संवर जाए। सही मायने दे विच एहो ही मनुख दे जीवन दा इक परम लक्ष्य है। परम पिता परमात्मा ने सृष्टि दी रचना कीती और हैं तो वही परम पिता परमात्मा इक्को ही रूप है। हुणे हुणे असीं व्यास गद्दी के माध्यम ते भी सुन रहे थे कि हरि और हर दे विच कोई भेद नहीं हैगा। भगवान शंकर दे विच, राम दे विच कोई फर्क नहीं हैगा, दोनों ही इक्को ही रूप हैगे न। और जेहड़े कोई घट ज्ञान वाले इहदे ते भेद करदे हन, सारे ग्रंथां दे विच बार-बार एह कथन आया है कि अगर कोई शिव दा भक्त अपने आप नूं बड़ा भक्त मनदा है, लेकिन ओह राम नाम लैण तों गुरेज करदा है कि नहीं, मेरे ते इष्ट देव भगवान शंकर जी हैगे। भगवान शंकर जी अपने मुख तों कहंदे न कि ओह व्यक्ति पापी है, मैं ओहनूं कदे मिल नहीं सकदा, क्योंकि भगवान शंकर जी ते अपने आप लगातार केवल और केवल राम नाम दा स्मरण करदे हन। राम नाम दा स्मरण करदे करदे ही उन्हां दी समाधि लग जांदी है। देवां दे देव महादेव, त्यागमय जीवन व्यतीत करने वाले भगवान शंकर जी, सारे संसार दी पालना करने वाले भगवान शंकर जी। अजकल चौमासा चल रहा है, शास्त्रां दा ऐसा कथन है कि पिच्छे श्रावण आषाढ़ महीने दी जेहड़ी हरिशयनी एकादशी हुंदी है, तद तों लैके कत्तक म्हीने दी हरि प्रबोधनी एकादशी तक भगवान शंकर ही इस संसार दी पालना दी, रक्षा करने दी बागडोर संभालदे हन। भगवान विष्णु जी इन्हां दिनां दे विच योग निद्रा विच चले जांदे हन, क्षीर सागर दे विच। दूजे ग्रंथां दे अनुसार ओह् पाताल लोक चले जांदे हन। महाराज बलि दे नाल उन्होंने वायदा कीता था कि साल दे मैं 4 महीने, 4 महीने मात लोक दे हैगे न। जे देवलोक दी असी गणना करिए ते 1 महीने विच दो पक्ख होंदे न। इक देवता दा दिन होंदा, इक पितरां दा दिन होंदा। उत्थे 15.5 दिन, उत्थे दा इक दिन देवलोक दा। चाहे ओह् विष्णु लोक है, चाहे ओह् शिव लोक है, चाहे इंद्र लोक है, चाहे गौ लोक है, चाहे सूर्य लोक है, कोई भी लोक है, इन्ना फर्क है काल चक्कर दा उपरले लोकां दे विच और मात लोक दे विच। तो देवतां दे हिसाब दे नाल महीने दे 2 दिन बने, और 4 महीने, 4 दूने 8 दिन। अपने काल दी गणना दे अनुसार भगवान विष्णु जी 8 दिन समाज दे चिंतन दे वास्ते, भगवान कोई सौंदे थोड़े न, ओह् ते योगी राज हैगे न, ओह् केवल चिंतन करदे हन, ध्यान करदे हन, मैडिटेशन करदे हन। क्योंकि जदों कोई व्यक्ति ना, तुहानू भी कदे कोई आफत आंदी है, सानू भी, तां असी केह् करदे हां? फट, जां कोई गल्ल सानू कोई भुलदी है, फट साढ़ियां अक्खां बंद हो जांदियां, असी उंगलां चुक्क के मत्थे ते ला लैने आं, सोचण लग पैने आं कि कोई भुल्ली गल्ल चेते आ जावे। उस्सै तरीके दे नाल ही भगवान शंकर जी भी और भगवान विष्णु जी भी, भगवान शंकर जी भी जोगी राज न। ओह् ते इक बारी अक्ख बंद होई, राम नाम दा नशा चढ़िया, हजारां साल बीती जंदे न समाधि दे विच ध्यान लगांदे होए। और दूजे पासे भगवान योगेश्वर, भगवान श्री विष्णु जी महाराज, ओह् भी योगी राज हैगे। संसार दा चिंतन करन दे वास्ते, संसार दा भला सोचण दे वास्ते, धर्म दी स्थापना करन दे वास्ते ओह् भी चिंतन करदे हन। क्योंकि जदों जदों धर्म दी घाट होंदी है, पाप बढ़दा है, अत्याचार बढ़दा है, अनाचार बढ़दा है, लोकी रब नूं भुल्लण लग पैंदे हन, जां संसार दे विच कोई ऐसियां शक्तियां प्रभावी हो जांदियां हन कि जेह्ड़े बाकी लोकां तो भी, हुणे मन महाराज जी कह रहे थे व्यास गद्दी तो कि अर्चन और पूजा, एह् भी भगवान दी प्राप्ति दा इक साधन है। लेकिन कुछ ऐसियां आसुरी शक्तियां जदों बलवान हो जांदियां न, तां फिर ओह् रब दा नां नहीं लैन दिंदियां। मंदर तोड़ दित्ते जंदे हन, तुसी मंदर नहीं जा सकदे, तुसी मंदर दे घैंटी नहीं बजा सकदे। घर भी अपने जेह्ड़ा है, भोग, घैंटी बजाना मना होंदा है, धूप देना मना होंदा है, जोत जगानी मना होंदी है। एह् होंदा अधर्म दा बोला बाला। लेकिन भगवान तो चाहंदे हन कि सृष्टि विच पूजा अर्चना बनी रहे, लोग धर्म कर्म करदे रहन। पहले तो भगवान कोशिश करदे हन कि अपने छोटे छोटे अंशां नूं भेज देन इस दुनिया दे विच, भी जाओ, जाकर के एक व्यवस्था कायम करो। और जदों उन्हां तो आपे दे गल बाहर हो जांदी है, फिर भगवान आकर के धराधाम ते आकर के धर्म दी रक्षा करदे हन, धर्म दी पालना करदे हन। तो 8 दिन भगवान नया चिंतन करदे हन, क्योंकि अवतार दे मुताबक युग दे मताबक, समस्या दे मताबक हर गल्ल दा नया ही इक उपचार होंदा ऐ, नया इक इलाज होंदा ऐ, नया इक समाधान होंदा ऐ। इस्सै करके भगवान भी चिंतन करदे न। नेईं तां भगवान नूं केह् लोड़ ऐ? भगवान ने केह्ड़े बच्चे फाके मार रहे? अगर बच्चे कौन ने भगवान दे? असी ते हैगे आं। साढ़े परिवार दे वास्ते, साढ़े ही सुख सुविधा दे वास्ते भगवान भी मैडिटेशन करदे हन, भगवान भी ध्यान करदे हन, भगवान भी समाधि लगांदे हन कि समाज दे विच लोक अपने अपने कर्तव्य दा, अपने अपने ड्यूटियां दा पालन करदे रहन, धर्म दे रस्ते ते चलदे रहन, गुरु परंपरा दे नाल जुड़े रहन, ऋषि परंपरा दे नाल जुड़े रहन, नाम दी कमाई करदे रहन। दिक्खो, नाम दी कमाई करना बहुत बड्डा जरूरी है। नाम दी कमाई मतलब रब दा नाम लैना। रब दा नाम, शास्त्र ने कहा कि तुसी किसे ना किसे गुरु परंपरा दे नाल जरूर जुड़ो, क्योंकि गुरु परंपरा जेह्ड़ी है, जिन्नू असी आचार्य गद्दी बोलदे हां, ओह्दे नाल जदों असी जुड़दे हां, सानू इक गुरु मंत्र मिलदा है ऋषि परंपरा दे अनुसार। वैसे तो वेदां दे विच, पुराणां दे विच, उपनिषदां दे विच बड़े मंत्र, लेकिन गुरु दे मूंह तो गुरु दिखदे न कि इस व्यक्ति दी कितनी क्षमता है, केड़ा मंत्र आसानी दे नाल बोल सकदा है। गुरु फिर तुहानू ओही मंत्र देणगे, क्योंकि वैदिक मंत्र जेह्ड़े हैं, ओह् तां हैगे न संस्कृत भाशा दे विच। हुण महाराज जी गल्ल करदे न तुहाड़ी अपनी डोगरी भाशा दे विच। क्यों? वेदां दे अर्थ ओह् तां जानदे न, जानदे तां असी नहीं हैगे। सानू जानन दे वास्ते, जनान दे वास्ते, ज्ञान करान दे वास्ते अपना स्तर जेह्ड़ा है, तुहाडी बोली दे विच लिया करके तुहाडी बोली दे नाल गल्ल करदे हन कथा, ताकि तुहानू जेह्ड़े वेदां दे विच जेह्ड़ी गल्ल लिखी, शिव पुराण दे विच जेह्ड़ी गल्ल लिखी, शिव पुराण ते जेह्ड़ा मूल ग्रंथ है ना, ओह् ते संस्कृत भाशा दे विच लिखेआ होया है। ओह्दे विच संस्कृत दे श्लोक हैगे और ओह् संहिता हैगियां न, उन्हां दा वर्णन जेह्ड़ा है, इक तुहाडे तक पुज्जे ओह् ज्ञान, तरह तरह दियां कथावां, उन्हां दे भक्तां दियां कथावां, उन्हें भक्तां दा चरित्र जेह्ड़ा है, साढ़े तक पुज्जी जावे और असी ओह् ज्ञान असी प्राप्त कर लईए। एहो ही कथा दा इक मूल उद्देश्य होंदा है। मैं उस पासे ना जावां, मैं एह् जरूर कहना चाहांगा, एह् महीना बड़ा पवित्र महीना है, श्रावण महीना। तुसी इसी मंदिरां दे विच जंदे हो, जगह जगह ते कथा दे आयोजन हो रहे हन, भगवान शंकर जी दी पूजा अर्चना वंदना हो रही है, करनी भी चाहिदी है इस महीने विच। क्योंकि आजकल नराते भी चल रहे हैं, माता चिंतपूर्णी, ज्वाला जी, वैष्णो देवी बड़ी भीड़ लगी हुई है, क्योंकि इन्हां दिनां दे विच इस महीने दा सब तो बड्डा ज्यादा महत्व एहो ही है कि इक असी शिव तत्व दी पूजा करदे हां और इक असी शक्ति रूप मां भवानी दी भी पूजा करदे हां। दोवां तत्वां दी जेह्ड़ी पूजा जेह्ड़ी इस महीने दे विच होंदी है, इस करके श्रावण महीना बड़ा पवित्र मन्नेआ गया। और एह् कर्जा है साढ़े सिर ते भगवान शंकर जी दा। जदों सागर दा मंथन कीता गया, 14 रत्न निकले। 14 रत्नां दे विचों सब ते पहले निकलिया विष, गरल, जेह्ड़ा कि बड़ा भयंकर था और इतना ओह्दा तेज था कि जिद्दां ही निकलिया, कटोरे दे विच जदों पाया ते जलन, अग्ग ही अग्ग जेह्ड़ी है जलना शुरू हो गई, त्राही त्राही मच गई। हुण एह् रखेआ कित्थे जाए? खु'ल्ला छड्डेआ नहीं जा सकदा था और कोई साधन नहीं था। ब्रह्म जी महाराज, ब्रह्म देवता दे नाल सलाह करके विष्णु जी दे कोल गए। भगवान विष्णु ने आखेआ, "मैं भी कुछ नहीं कर सकदा, चलो चलिए कैलाश पर्वत दे उप्पर जा करके देवां दे देव महादेव कोलों, उन्हां कोलों, ओह् इसदा समाधान कर सकदे हन।" और उत्थे पुज्ज गए, गल्ल दस्सी, और भगवान शंकर ने ना आब देखी ना ताब, राम राम दा स्मरण करदे होए गट गट करदे प्याला जेह्ड़ा था गले तक उतार लिया। सारा गला जहर था, बड़ा जहरीला जहर था। अजकल साइंस वालेआं ने खोज कीती ऐ जे जहर दी, साइनाइड एसिड, ओह् जेह्ड़ा ऐ, ओह् बी बड़ा जहरीला हुंदा ऐ। अज्ज तक दुनिया बिच साइनाइड एसिड दा कोई सुआद नहीं दस्स सकेआ। विज्ञानकां ने बड़ी कोशिश कीती कि कोई एह्दा जेह्ड़ा ऐ सुआद दस्से भी एह् खट्टा ऐ, मिट्ठा ऐ, कौड़ा ऐ, कैसा ऐ। लेकिन जिद्दां ही बस इक तीली दे मुताबक जीभ दे नाल लगाया, जय श्री राम हो जांदी है। तो गरल था, बहुत महागरल था, बहुत बड़ा भयंकर था, कुछ भी हो सकता था। भगवान शंकर दा सिर भी नीला पै गया, अग्ग लग गई, भगवान जी अचेत हो गए, सारे देवता बड़े परेशान हो गए। माता गंगा दा आवाहन किया गया, माता गंगा जी, उन्हां दे सिर ते पानी पाया गया। तुसी भी, कोई व्यक्ति बेहोश हो जांदा ते क्या करदे हो? पानी दे छिट्टे मारदे हो, पानी दे घुट्ट पियांदे हो। उस्सै तरीके नाल भगवान शंकर दे सिर ते गंगा माता दे जल दा अभिषेक किया गया, कोई फर्क नहीं पिया। पर्वत था, लागे शागे दिक्खेआ कोई ऐसी कोई चीज कोई मिले, जिसदा कोई समाधान कोई हो, तो आखिर दे विच इक दिव्य बूटी, जिन्नू असी विजया बोलदे हैं, ओह् मिली उत्थों। ओह्दा रस लैके भगवान शंकर जी दे नथने दे विच पाया गया और ओह्दा पत्ते पीह् के ओह्दा लेप लगाया गया कंठ ते। फिर भगवान दी थोड़ी चेतना उन्हां नू आई। तद तो लैके, क्योंकि सारे देवी देवता गंगा जल चढ़ा रहे थे कि इन्हां नू चैन आ जाए, तद तो लैके इक परंपरा बन गई। और ओह् एहो ही दिन सीगे, श्रावण महीना ही था। असी उस परंपरा दा पालन करदे हां। भगवान शंकर जी नू जल चढ़ाया जांदा है और ओह्दे नाल नाल एह् इक बिल्कुल गलत धारणा है। भगवान शंकर जी कदें भी भंग नहीं पींदे। भगवान शंकर जी तो देवां दे देव हैगे, उन्हां तो हमेशा राम नाम दी खुमारी चढ़ी रैंह्दी है। उन्हां नू नशा करन दी केह् लोड़? ओह् तो अपने आप जो है ते लोकी दे मालक हैगे। एह् इक समाज दे विच इक गलत धारणा छड्डी गई। साढ़े सनातन धर्म नू बदनाम करन दे वास्ते, साढ़े देवी देवतेआं नू बदनाम करन दे वास्ते, ताकि लोक इस धर्म तो हटन। लेकिन सनातन धर्म तो अनादिकाल तो चले आ रहा है। साढ़े देवी देवता अनादिकाल दे हैगे। मैं इक गल्ल कह करके अपनी गल्ल नू खत्म करांगा कि असी जिस इलाके दे विच रह रहे हां ना, अज्ज जिहदी असी गल्ल करदे हां बार बार, धर्म की जय हो, ओह् सनातन धर्म है। ओह् धर्म किसे व्यक्ति दा बनाया होया नहीं हैगा। उस धर्म दी रक्षा दे वास्ते भगवान भी अवतार लैंदे हन, ओह् धर्म दा पालन करदे हन, मर्यादा बना के रखदे हन। अज्ज कुछ विधर्मी लोग अनादिकाल तो इक ऐसा चले आ रहा है, साढ़े सनातन धर्म नू मिटाण दे वास्ते गल्लां कीतियां जांदियां हन, उपराले कीते जांदे हन। अज्ज शायद तुसी टीवी दिख रहे होवोगे, इन्हां अधर्मी लोकां ने, इन्हां पापाचारियां ने, अज्ज कोई इक बस जा रही थी पठानकोट तो, ओह्दे विच नकली पनीर फड़ेआ गया और ओह्दे विच चर्बी दी मिलावट थी। पैह्ले तिरुपति बाला दे विच लड्डू दे प्रसाद दे विच मिलावट मिली, और अज्ज वैष्णो देवी, मेरे ख्याल कोई ऐसा घर दा व्यक्ति नहीं होएगा जेह्ड़ा कि वैष्णो माता नहीं जांदा। साढ़े सनातन धर्म दा इक्को प्रतीक है, आस्था दा प्रतीक है, जगदी जोत है। इन्हां लोकां ने उत्थे भी धर्म नू मिटाण दे वास्ते, साढ़े रस्ते नू खराब करन दे वास्ते उन्हां ने उत्थे भी अपनी चाल चली। और जिहदा नां आ रहा है बस दा ड्राइवर, ओह् मुसलमान है, और जेह्ड़ा ठेकेदार है, ओह्दा नां भी मुसलमान है। पता नहीं कद तो लेकर के उस पवित्र धाम ते एह् खेल खेलेआ जा रहा था कि इस प्रकार दियां साढ़े अधर्मी बनाण दे वास्ते। होर गल्ल सुन लैओ, पिच्छे जेहा ट्रक फड़ेआ गौ माता दा, उत्थे भी क्या दस्सेआ, जदों बंदे फड़े गए, उन्हां बोलेआ, "जलंधर तो लैके पठानकोट तक जितने होटल हैगे, साढ़ा मांस बिकदा है, असीं गौ मांस बेचदे हां।" और खांदा कौन है? असीं जेह्ड़े लोक उत्थे जांदे हैं, उन्हों खांदे हैं। फिर असीं धर्मी काह्दे रहे? असीं हिंदू काह्दे रहे? साढ़ा सनातन धर्म क्या रहा? ये कथा केवल सुनने वालियां नहीं, ये कथा तुहानू सुचेत करने वालियां हैगियां न। अगर तुहाडी रगां दे विच ऋषियां दा खून दौड़दा है, ऋषि परंपरा दौड़दी है, जे तुसीं सनातन धर्मी हैगे हो, तुसीं राम नू मनदे हो, तुसीं भगवान शिव जी नू मनदे हो, हनुमान नू मनदे हो, मां दुर्गा नू मनदे हो, अज्ज इक संकल्प लैना पएगा कि हर व्यक्ति नू खड़ा होना पएगा अपनी जगह ते अपने धर्म दी रक्षा दे वास्ते। ये कथावां सानू एहो ही इक प्रेरणा दिंदियां न कि असीं सही रस्ते ते चलिए, धर्म दी गल्ल असीं इक करिए। अज्ज दी बड़ी लोड़ है, अपने धर्म ते टिके रहो। ये लोग पैसे दा लोभ दे करके अज्ज धर्म परिवर्तन करा रहे हन। अज्ज इस बैल्ट दे विच बड़े जोर शोर दे नाल ये धंधा चल रहा है। इक गल्ल जरूर चेते रखना, जेह्ड़ा व्यक्ति अपने धर्म दी रक्षा नहीं करदा, परमात्मा ने जिस धर्म दे विच सानू पैदा कीता, जिस देश दे विच सानू पैदा कीता, बड़ी लोड़ है इस गल्ल दी कि असीं अपनियां परंपरावां दा पालन करदे रहिए, अपने सनातन धर्म दा गुणगान करदे रहिए। साढ़े इतिहास दसदा, साढ़े बच्चेआं ने, गुरुआं दे बच्चेआं ने दीवारां ते चिन गए, उन्हां ने अपना धर्म बदलना स्वीकार नहीं कीता। उन्हां ने बोलेआ कि अगर असीं अपने धर्म दे विच पैदा होए हां, मरना तो है या मरना इक बार है, फिर असीं अधर्मी हो के क्यों मरिए? ये सिक्ख्या साढ़े सारेआं दे वास्ते है। अपने बच्चेआं नू अच्छे संस्कार दिओ, अपने बच्चेआं नू मंदर लिआओ, अपने बच्चेआं नू मत्था टिकाना सिखाओ। जय शिव पुराण, महापुराण, विष्णु पुराण, भगवान राम जी, भगवान श्याम जी, हनुमान जी, माता जी, साढ़े देवता हैगे न, इन्हां दी गौ माता दा बड़ा असीं दुत्कार कर रहे हां। अज्ज जदों असीं गौ माता नू भुल्ले, साढ़ियां सारियां पूजावां खराब हो गईयां। जिस घर दे विच गौ माता नहीं हैगी, अगर बुरा मत मनना, सारे लोक अज्ज आंदे हन, शिव मंदर जांदे हन, दुद्ध चढ़ाण दे वास्ते पूजा करदे हो। जे तुहाडे घर गां नहीं हैगी, तुहाडे घर दुद्ध कुत्थों आंदा है? ये मैनू पता नहीं कुत्थों आंदा है। जे अगर गां है, चलो मੱझ भी है, कोई गल्ल, फिर तो चंगी गल्ल है। लेकिन जे तुसीं गां भी नहीं रखी, मੱझ भी नहीं रखी, फिर तुहाडे कोल दुद्ध कुत्थों आंदा है? और तुहानू इस गल्ल दा पता है कि ओह दुद्ध किद्दां दिंदे हन? ये लोक अधर्मी है, थुक के दुद्ध दित्ता जांदा है। गल्ल कड़वी है, लेकिन ये गल्ल सानू पचानी पैनी है। इन्हां गल्लां ते विचार करना पैना है। अस सनातन धर्म, मैं किसे धर्म दी बुराई नहीं करदा, लेकिन जद ये गल्ल निकल गई है, इन्हां लोक इक बड़ी मुहिम चल रही है। पहले मुस्लिम किरांता लोग आए, इन्हां लोकां ने साढ़े देश नू लुट्टेआ, साढ़े मंदिरां नू इन्होंने गिराया, कितने कितने मंदिर थे, सारे मंदिर इन्होंने तोड़े। और हुन जे अस आजाद होए हां, साढ़े अपने देश दे विच ही दुश्मन पैदा हो गए। अज्ज भी बाहर तो बड़ा पैसा आ रहा है। इस करके हत्थ जोड़ के इक बेनती, ये भी कथा बड़ी अच्छी है, कथा सुनो, लेकिन अपने धर्म ते अडिग रहो। जिस धर्म दे विच रब ने तुहानू पैदा कीता है, तुहानू दिमाग दित्ता है, नेक कमाई करो, अपने रस्ते रहो, रब नू चेते रखो। रब ने मनुख बनाया है, और इस मनुख दे जीवन दी कदर करनी चाहिदी है। और इहदे नाल ही असीं रब नू प्राप्त कर सकदे हां, अपने सही रस्ते ते चल सकदे हां। ये कथा दा श्रवण, कथा दा मनन, कथा दा चिंतन सानू जेह्ड़ा है सही रस्ते ते लेके जांदा है। मैं तुहानू आई होई सारी संगत नू हत्थ जोड़ करके एहो ही बेनती करांगा कि सावधान हो जाओ। ऐसा कोई शख्स जे तुहानू कोई किसे ढंग नाल कोई प्रलोभन दिंदा है, तुहाडे घर आंदा है, जुत्तियां चार मार के ओहनू घर तो पासे करो कि असीं तुहानू नहीं जाणदे, तुहाडे असीं धर्म नू नहीं जाणदे, असीं सनातन धर्म हैगे हां, हिंदू धर्म नू असीं मनण वाले हैगे हां। और साडी परंपरा उच्ची है, साडे कोल 33 प्रकार कोटि दे देवता हैगे न। अपने धर्म दे विच रहो, धर्म दी अपने देवता नू मन्नो और उन्हां दा गुणगान करो, भक्ति दे रस्ते ते चलो। बहुत ढेर सारियां शुभकामनां और बधाई। इन्हां चंद शब्दें नाल बाणी नूं विराम। सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्। ओम शांति, शांति, शांति ओम। धर्म की, अधर्म का, प्राणियों में, विश्व का, भारत माता की, गौ माता की, श्री सत्य सनातन धर्म की, श्री सतगुरु बाबा लाल दयाल महाराज की, स्थान देवता की, कुल देवता की, ग्राम देवता की, इस कार्य के प्रधान देवता की। जयकारा वीर बजरंगी, हर हर महादेव। हे माई जग दी जोतां वाली माता, तुहाडी सदा ही जय। ओम शांति, शांति। ओम। बोलो श्री सतगुरुदेव महाराज की जय, संत भगवान की जय। चरखा ते मेरा रंग रंगीला, कतन नूं दे गया रूह हले वालिया, कतन नूं दे गया रूह। हमारे पूज्य गुरुदेव का ये वाक्य है कि जेह्ड़े संत भगवान होंदे, ओह् चलदे फिरदे ठाकुर होंदे, ठाकुर शालिग्राम भगवान। संत भगवान चलते फिरते भगवान ही हैं। संत में और भगवान में कोई अंतर नहीं है, इसलिए संतों को प्रणाम। रूई तां तेरी मैं कत दियांगी, सामने बैठा तूं मेरे सोहणिया, सामने बैठा तूं। चरखा ते मेरा रंग रंगीला, चरखा ते मेरा रंग रंगीला, कतन नूं दे गया रूह मेरे सोहणिया, कतन नूं दे गया रूह। श्री राधे, हरि बोल। लोकी ते मंगदे माता ते पिता, लोकी ते मंगदे माता ते पिता, साडा ते बाबल तूं हले वालिया, साडा ते बाबल तूं। मेरे दातिया, साडा ते बाबल तूं। श्री राधे, हरि बोल। श्री राधे। लोकी ते जांदे गंगा ते यमुना, लोकी ते जांदे गंगा ते यमुना, साडा सरोवर तूं हले वालिया, साडा सरोवर विष्णु, विष्णु ते साडा तूं मेरे सोहणेआ, विष्णु ते साडा तूं भले वालेआ, विष्णु ते साडा तूं। श्री राधे, हरि बोल। लोकी ते मंगदे सोना ते चांदी, लोकी ते मंगदे सोना ते चांदी, साडा ते गैह्ना तूं मेरे सोहणेआ, साडा ते गैह्ना तूं हारां वालेआ, साडा ते गैह्ना तूं मेरे सोहणेआ, साडा ते गैह्ना तूं। श्री राधे। लोकी ते मंगदे मैह्ल चुबारे, लोकी ते मंगदे मैह्ल चुबारे। इन संतों का एक एक शब्द बड़ी गौर से सुनना चाहिए। बंधु, आने आह्ले समें च इ'नें संतां दियां वाणियां सुनने आस्तै तरसना, पर सानू निं लब्भनियां। बड़ी गौर कन्नै ध्रोइयै सुनियै, गंढ मारियै घर लेई जाओ। चिंतन करो, जो सदगुरु देव कहते हैं, जो संत भगवान कहते हैं, उसको सुनो। आने वाले समय में इन संतों के दर्शन करने के लिए तरसेंगे, वाणियां सुनने के तरसना, लेकिन नेईं लब्भनियां। लोकी ते मंगदे मैह्ल चुबारे, लोकी ते मंगदे मैह्ल चुबारे, मैह्लां दा राजा तूं भले वालेआ, मैह्लां दा राजा तूं मेरे सोहणेआ, मैह्लां दा राजा तूं मेरे सोहणेआ, मैह्लां दा राजा तूं। चरखा ते मेरा रंग रंगीला, चरखा ते मेरा रंग रंगीला, कत्तन नूं दे गेआ रूंह् मेरे सोहणेआ, कत्तन नूं दे गेआ रूंह्। रूई तां तेरी मैं कत्त दियांगी, रूई तां तेरी मैं कत्त दियांगी। सामने बैठा तूं भले वालेआ, सामने बैठा तूं मेरे सोहणेआ, साडा ते सब कुछ तूं भले वालेआ, साडा ते गैह्ना तूं मेरे दातेआ, साडा ते सब कुछ तूं मेरे सोहणेआ, साडा ते मालक संत भगवान की जय। हरि ओम। 88,000 ऋषि मुनियों की सभा में तीर्थराज प्रयाग, जित्थे गंगा जमना दा संगम ऐ, वेद व्यास भगवान दे परम शिष्य सूत जी महाराज कहते हैं, ऋषियो, एक समय तीर्थराज प्रयाग देवतें दी सभा होई, सारे देवी देवता कट्ठे होए। थोड़ा कथा च ध्यान देओ। इक ते जिसलै कथा शुरू होवे, तुस हल्ली बड़ी पांदे ओ, फिर कथा दा मूड नहीं बनदा ऐ। बड़ी बड्डी इक देवतें दी सभा लग्गी। सारे देवी देवता उस प्रयाग कट्ठे होए, जेह्दे विच सारे तीर्थ, नदियां, पर्वत विराजमान होए। उस सभा विच ब्रह्मा, विष्णु, महेश, सारे देवी देवता बैठे दे हे। उत्थे दक्ष प्रजापति आई। दक्ष प्रजापति गी नमां-नमां ब्रह्मा ने प्रजापति बनाए दा। जेह्ड़ा बड्डा बंदा होंदा ना, ओह् संतें गी निं पहचानदा। मता अमीर बंदा जेह्ड़ा होंदा, ओह्दे कोलू असली संत पनछोंदे गै निं। असली महापुरुष दी पहचान गै निं करी सकदा ओह्। पानी पलैने आह्ले बी बेही जाओ, 2 मिंट हून बेही जाओ, टेबला पर रक्खी ओड़ो, आपे जिन्न पीना ओह् पी लै। कोई 2 मिंट कथा होंदी। दक्ष प्रजापति नमां-नमां लाई लैओ कि मिनिस्टर बने दा। प्रजापति बने दा हा। बड़ी सुंदर कथा ऐ। एह् कथा निं ऐ, एह् कथा असें लोकें गी सावधान करदियां न कि साढ़े कोलू कोई ऐसी गलती निं होऐ। काफी प्रजापति बैठे दे हे, सारी देवतें दी सभा लग्गी दी ही। ओह्दे च शंकर भगवान बी बैठे दे। उद्धरा दक्ष प्रजापति आई। जिसलै दक्ष प्रजापति आए ते सारी सभा खड़ी होई गेई। जिसलै कोई बड्डा बंदा आंदा ऐ ते सारे खड़े होइयै ओह्दा स्वागत करदे न। जिसलै दक्ष प्रजापति आए ते सारी सभा खड़ी होई गेई। इक ब्रह्मा, इक विष्णु ते इक शंकर बाबा बेही रेह्, बाकी सब खड़े होए। दक्ष प्रजापति गी शिवजी पर क्रोध आई। हालांकि शिवजी भगवान न, घमंडी बंदा ना संतें गी पहचानी सकदा, ना भगवान गी पहचानी सकदा। घमंडी बंदे दी एह् पहचान। ते घमंड चाहे जोरा दा होई जाए, चाहे पैसे दा होई जाए, चाहे कोई पद प्रतिष्ठा दा होई जाए, चाहे कोई शलैपे दा होई जाए। भगवान आखदे, "पापी जिन्ना मर्जी बंदा होग, मैं उसी बख्शी ओड़ग।" पर घमंडी बंदे गी मैं कदें नहीं बख्शदी। चेता रखना, दक्ष गी घमंड है कि मैं बड्डा बंदा, प्रजापति। कुदरती गल्ल ऐ, जिन्ना बंदा मता पैसे आह्ला होग, इन्ना असली संते कोलू दूर होग। इक संत गी, इक भगवान गी पहचानने लेई सत्संग दी बड़ी जरूरत ऐ, ज्ञान दी बड़ी जरूरत। दक्ष प्रजापति ने क्रोध दे विच उस सभा च आखेआ, देवतें दी सभा च, उन्नै आखेआ, "चलो, ब्रह्मा नेईं खड़े होए मेरे आने उप्पर ते कोई गल्ल नहीं, क्योंकि मेरा पिता है। विष्णु नेईं खड़े होए ते कोई गल्ल नहीं, मेरे इष्ट भगवान न। पर एह् जेह्ड़ा भूतें दा सरदार ऐ, जेह्ड़ा भूतें प्रेतें च रौंह्दा, दिक्खने गी पिशाच, दस्सो, शंकर भगवान जिसले चलदे ना, 33 कोटि देवता उंदे पिच्छे पिच्छे चलदे न कि शंकर भगवान दा प्रसाद धरती पर डिग्गे, कोई राख, कोई सुआह धरती पर डिग्गे ते अस मत्थे गी लाइयै अपना कल्याण करचै।" ब्रह्मा विष्णु बी, लेकिन दक्ष गी अभिमान ने इन्ना अन्ना करी ओड़े दा ऐ कि पनछोआ दा नहीं कि भगवान ऐ। शिव जी की निंदेआ कर लगी पे। आखन लगा, "एह् की नहीं खड़ा होया? इक ते मेरा जुआई लगदा, मैं एह्दा ससुर लगदा। जुआई जेह्ड़ा ऐ, ओह् पुत्तरें दे समान होंदा। एह् की नहीं खड़ा होया मेरे आने उप्पर?" क्योंकि इसी अकल हैनी, इसी बौह्ने दा पता नहीं, इसी खड़ोने दा पता नहीं, इसी लाने दा पता नहीं, इसी खाने दा पता नहीं। भूतें प्रेतें दी मंडली च रौंह्दा, पिशाच रूप धारण कीते दा। लगा शिव निंदेआ करन, लगा शिव जी दी निंदेआ करन, पर शंकर बाबा नहीं बोले। शंकर भगवान दे लागे निंदेआ होई भी नहीं। जेड़े लोक अपनी आत्मा दा चिंतन करदे न, ओह् निंदेआ स्तुति कोलू परे होंदे। उंदे सिवा ना निंदेआ पुजदी ते ना स्तुति पुजदी। जेड़े अपने आत्मा दे चिंतन च मस्त होंदे न। सब तों बड्डा भजन ऐ अपने आत्मा दा चिंतन करना, अपने स्वरूप दे विच चली जाना, अपने स्वरूप च इकमिक होई जाना। उत्थे ना निंदेआ पुजदी, ना स्तुति पुजदी। कोई निंदेआ करा दा तां कोई नहीं, कोई स्तुति करा दा तां कोई नहीं। और शंकर भगवान हर समय उस आत्म तत्व दे चिंतन च रौंह्दे न, उस परमात्मा दे चिंतन च, अपने स्वरूप दे चिंतन च। जेड़े महापुरुष लोक होंदे, उंदा भजन इ'यै होंदा ऐ कि अपने स्वरूप विच लीन रौह्ना, उस जोत दे दर्शन करने, उस परम जोत कन्नै जोत गी मलाना। जि'यां साढ़े सारें दे शरीर दी जात ऐ मिट्टी, साढ़ा सारें दा शरीर मिट्टी दा बने दा। कुसै दी गोरी मिट्टी, कुसै दी काली मिट्टी। इ'यां साढ़े सारें दी आत्मा दी जात ऐ परमात्मा। आत्मा दी जात ऐ परमात्मा। और ब्रह्मज्ञानी लोक, जेड़े महापुरुष लोक होंदे, जिसलै अपनी आत्मा दा चिंतन करन लगदे ते इस दुनिया कोलू दूर उठी जंदे ओ। हुन शिव जी अपने स्वरूप च लीन न, उ'नेंगी केह् पता कोई आया, कोई गेआ, कोई उट्ठना, कोई बौह्ना। ओह् पाप पुन्न कोलू बी परे होई जंदा बंदा, उसी पाप बी निं लगदा ते पुन्न बी निं लगदा। समर्थवान गी कोई दोश निं। दक्ष लगा निंदेआ करन। दक्ष केह् आखन लगा, अज्ज दे बाद च यज्ञ विच शिव जी दा कोई भाग निं होग, जग च शिव जी गी कोई हिस्सा निं दित्ता जाग। मैं इस भरी सभा च, देवतें दी सभा च इक कनून बनान लगा। जग्गें च शिव जी गी कोई भाग निं दित्ता जाग। एह् पिशाच ऐ, पखंडी ऐ, बड़ा कुछ आखेआ। शिव निं बोले। अभिमान इंसान गी अन्ना करी ओड़दा भाई, कुसा बी चीज दा होई जाए। दक्ष गी अभिमान होई गेदा पद प्रतिष्ठा दा। नमां नमां मिनिस्टर बने दा हा, केह् जाने शिव जी गी। उस समें शंकर बाबा ते निं बोले, शिव जी ते निं बोले, पर जेह्ड़े शिव जी दे गण नंदी ही न, उं'दे कोल निं रौह्न होए। नंदी ने आखेआ, "ओ दक्ष, ओ मूर्खा, तू केह् जाने, तू केह् जाने शंकर भगवान गी, जिस दे प्रसाद गी ब्रह्मा विष्णु तरसदे न। शंकर बाबा जिसलै चलदे न, 33 करोड़ देवता पिच्छे पिच्छे चलदा ऐ कि उं'दे शरीर उप्परा भस्म धरती पर डिग्गे ते मत्थे गी लाइयै अस अपना कल्याण करचै।" मड़ा, तू घमंडी होई गेदा, अभिमानी होई गेदा। जा, में तुगी श्राप दिन्ना। नंदी ने आखेआ, जिस मुख कन्नै दक्ष तू मेरे गुरु शिव दी निंदेआ कीती ऐ, ओह् तेरा मुख जेह्ड़ा ऐ, यज्ञ कुंड विच स्वाहा कीता जा। तू आखेआ ना शिव जी गी यज्ञ च हिस्सा नहीं दित्ता जाग, और जिन्ने धड़ी यज्ञें च शिव दा भाग नहीं होग, ओह् यज्ञ कदें संपूर्ण नहीं होग। और मैं तुगी श्राप दिन्ना कि तू ब्राह्मण आ, तू सदा कर्म कांड विच फसी रौह्गा, तू तत्व ज्ञान कोलू शून्य होई जागा, तुगी आत्म ज्ञान नहीं होग, तू कर्म कांड दे चक्करें च पेदा रौह्गा, केईं बारी जमगा ते केईं बारी मरगा। जेह्ड़ा बंदा आत्म ज्ञान कोलू शून्य रौंह्दा ऐ, ओह्दा जन्म मरण खत्म नहीं होंदा। जिसलै नंदी ने श्राप देई ओड़ेआ, तो काफी बैहस होन लगी पेई शिव गणें दी ते ब्राह्मणें दी। शंकर बाबा ने सोचेआ, इत्थै ज्यादा कुछ होई जाना। शिव जी महाराज बल्ले दी डोल उट्ठे, अपने गण कन्नै ले ते उस सभा चों कलाश उप्पर चली कि झगड़ा बधी नहीं जाए। पर शिव जी ने नंदी गी समझाया, "नंदी, तू ऐवें ब्राह्मणें गी श्राप देई ओड़ेआ मड़ा, लेकिन मिगी ते निंदेआ स्तुति दा कोई मतलब गै नहीं, क्योंकि मैं ते हर समें अपने आत्म तत्व च लीन रौह्ना। मिगी ना मेरे सिवा निंदेआ पुजदी, ना स्तुति पुजदी। पर एह् श्राप कलयुग विच असर करग। कलयुग विच केह् असर करग एह् सराफ नंदी दा? कलयुग बिच ब्राह्मण कर्म कांड च फसे दे रौह्ग। और इन्नी गै विद्या कट्ठी करङन जेह्दे कन्नै उं'दा गुजारा होग, जेह्दे कन्नै उं'दा गुजारा होंदा रौह्ग। समाज दे भले लेई जां अपने भले लेई ब्राह्मण गुरु ऐ। तीन वर्णों का गुरु ब्राह्मण। ब्राह्मण ने इन्ने हारे मंत्र गै नहीं पढ़ने चाहिदे कि जेह्दे कन्नै मेरा पेट पले। ब्राह्मण ने इन्नी मेहनत करनी चाहिदी, इन्नी मेहनत करनी चाहिदी कि ब्राह्मण दी तपस्या गी दिक्खियै समाज दा भला होई जाए। ब्राह्मण लेई त्रिकाल संध्या बड़ी जरूरी ऐ। ब्राह्मण पूजा करग ना, समाज कदें नहीं बिगड़ग। कैली? ब्राह्मण जिसले वेद बेचग, कथा दा सौदा करग, उस कथा दा सार खत्म होई जाग। मतलब, अज्ज कथा की होआ दी ऐ? कथा करवाने आह्ले गी वाह वाह चाहिदी, ते मिगी मेरी कोई प्रशंसा करी ओड़े, वाह वाह होई जाए। कथा करने आह्ले गी दक्षिणा चाहिदी, दुनिया ढट्ठे खूहे च पवे, कोई तरे जां डुब्बे, कोई मतलब नहीं। इन्ना हारा लक्ष्य होई अज्ज। पर नेईं महाराज जी, साढ़ा लक्ष्य केह् होना चाहिदा कि अस किस लेई कथा करवा दे? साढ़ा मकसद केह् ऐ इस कथा दा? आत्म कल्याण। दक्ष प्रजापति ने पैसें दे अभिमान च आनियै शिव कन्नै ध्रोह् करना शुरू करी ओड़ेआ ते विष्णु गी इष्ट बनाया। जेह्ड़ा बंदा, विष्णु खुद आखदे न, "शिव द्रोही मम दास कहावा, सो नर सपने में नहीं पावा।" जेह्ड़ा शिव जी कन्नै ध्रोह् करने आह्ला, राम कृष्ण नारायण आखदे, ओह् सपने च बी मिगी नहीं पाई सकदा। एह् चेता रक्खेओ। शिव जी कन्नै तू ध्रोह् करा दा, विष्णु दी तू पूजा करा दा। एह् कैह्दी पूजा होई? पूजा उसी आखदे जेह्दे बिच समाज दा भला होए, हर कुसै दा भला होए। पूजा उसी आखदे जेह्दे कन्नै कुसै गी कश्ट नहीं दित्ता जाए। यज्ञ बी पूजा होंदी, पर जेह्ड़ा यज्ञ कुसै गी कश्ट देने लेई कीता जाए, कुसै गी दुख देने लेई कीता जाए, राग द्वेष कन्नै कीता जाए, ओह् जग कदें संपूर्ण नहीं होंदा, उस यज्ञ बिच विघ्न पौंदे। तुस दिक्खो, दक्ष दा यज्ञ च विघ्न बड़ा बड्डा पेआ। कैली पेआ? दक्ष दा यज्ञ समाज दे कल्याण लेई नहीं, दक्ष दा जग अपने कल्याण लेई नहीं, दक्ष दा जग सिर्फ शिव जी गी ख'ल्ल लाने लेई, शिव दी बेइज्जती करने लेई। लेकिन दक्ष दा जग जेह्ड़ा ओह् संपूर्ण नहीं होया, ओह्दे च विघ्न आई। पूजा ओह् फलदी बंदे दी जेह्ड़ी पूजा कुसा गी कश्ट देने लेई नेईं कीती जाए। जेह्ड़ी पूजा कुसा गी कश्ट देने लेई कीती जाए, ओह् पूजा दा फल नहीं बंदे गी मिलदा। दक्ष ने शिव शिव जी गी ख'ल्ल लाने लेई इक बड़ा बड्डा यज्ञ रचाया हरिद्वार कनखल, हरिद्वार कनखल दे विच। ओह् जग किस लेई कीता? मेरी वाह-वाह होवे, शिव जी दी निंदेआ होवे, शिव जी दी बेइज्जती होवे। पैसें दे घमंड विच भगवान शिव गी बी नेईं पहचानी सका दा ओह्। घमंड कुसा बी चीज दा होई जाए, बंदे गी अन्ना करी ओड़दा। किते साडी गली वल आ, ओ मुरली वालड़ेआ, किते साडी गली वल आ। कुस सुन ते अपनी सनाओ हारां। कुस सुन ते अपनी सनाओ। जय हो। ताड़ी मारिए। हरि बोल। जय हो, हर हर महादेव। रोज मैं तेरे सत्संग आवां। रोज मैं तैनूं याद करावां। तू ते देना ऐ, तू ते देना ऐ रोज भला मुरली, तू ते देना ऐ रोज भला। ओए किते साडी गली वल आ। जय हो। हरि बोल, ताड़ी मारिए। जय हो। हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल। जय हो। जय हो। अर्जन वांगू कोल बिठा के, वांग सुदामा गल नाल ला के। किते सानू भी, किते सानू भी गले नाल लाओ मुरली। ओए कित सानू भी गले नाल लाओ। किते साडी गली वल आ। जय हो। हरि बोल। जय हो, जय हो। जय हो, हरि बोल। रोज मैं तेरे मंदर आवां। रोज मैं तैनूं याद करावां। टुटदे ना आ, टुटदे ना आ, रोज पलाओ मुरली। कितदे ना आ, रोज पलाओ। किते साडी गली वल आ। जय हो। हरि बोल। जय हो, हरि बोल। हरि बोल। रोज मैं तेरे कागे उडावां। कागे उडावां नाले ओसियां पावां। साडे भी, कित साडे भी घर फेरा पाओ मुरली। ओए कित साडे भी घर फेरा पाओ। ओए कित साडी गली वल आ। कुछ सुनते अपनी सना। जय हो। हरि बोल। प्यार तेरे दी भुख बेशामा। प्यार तेरे दी भुख बेशामा। दे दर्शन दा सुख बेशामा। दे दर्शन दा सुख बेशामा। इक सानूं भी, इक सानूं भी अपना मनाओ मुरलिया। कित सानूं भी अपना मनाओ। ओए कित साडी गली वल आओ। राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। ओ राधे राधे गोविंद गोविंद राधे। ओ राधे राधे गोविंद गोविंद राधे। बोलो। ओ राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद। ओ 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 राधे राधे गोविंद। बोलो शंकर भगवान। दक्ष प्रजापति ने शिव दी निंदेआ कीती। उसी केह् दंड मिलेआ? बक्करे दा सिर लग्गा। बक्करे अंदर मैं होंदी। दक्ष ने सोचेआ, मेरा जुआई ऐ एह्, एह् थोड़े कि जुआइया दी बेइज्जती करी ओड़चै अस। फिर दक्ष ने एह् बी सोचेआ कि मैं बड्डा बंदा, मेरे घर एह् नंग मनुंगा आई गेआ, लोक केह् आखङन, एड्डा अमीर सौह्रा ते नंग मनुंगा जुआई, सुआह् मली आई गेआ, सप्प गला च पाई आई गेआ, सौह्रे दी बेइज्जती नहीं होंदी? बड्डा बंदा बेइज्जती दे चक्करें च रौंह्दा। पर शंकर बाबा आखदे, लास्ट बिच सुआह् गै मिलनी ऐ तुगी, राख गै होना तुगी। सारे संसार ने लास्ट मौके राख बनना ऐ। शिव जी चली गे, पर मन बड़ा दुखी होया। महाराज, सौह्रियें दे घर जुआइया दी बेइज्जती होवे ते किन्ना मन दुखी होंदा। ओह् बी रिश्तेदारें बिच, भरी सभा दे बिच बेइज्जती करी, बड़ा मन दुखी होया। एह् संसार सुआ दुख दे तुसें कक्ख नहीं देई सकदा। सच में आखां, इस संसार कोलूं हीखी नहीं रक्खो सुख दी। जेह्ड़ा इस संसार कोलूं हीखी सुख दी रखदा ऐ, ओह् ठग्गेआ जंदा ऐ महाराज जी। सुख दी हीखी हरि भजन, राम भजन। शंकर भगवान ने आखेआ, छोड़ो एह् संसारी लोक, चलो कलाश उप्पर डेरा लाइयै कुतै राम राम आखचै, ऐवें अपना समां बर्बाद करना ऐ। इ'नें दुखियें लोकें च रेहियै दुखी होना, राम राम जपचै। शिव जी कलाश उप्पर गे, अक्खां बंद कीतियां, सीताराम, सीताराम, सीताराम कर लगी पे। समाधि लग्गी। गल्लां भुलदियां ते निं ऐ जेह्ड़ियां आखी दियां होन कुसै ने। उ'आं राम राम करदे र'वो ते आखर उद्धर दक्ष दे अंदर बैर बधी, दक्ष दे अंदर ईर्षा बधी, ओह्दे अंदर होर बैर बरोध कट्ठा होई गेआ, ईर्षा होई गेई। पैसें दा थोह्ड़ा घमंड। आखन लगा, "चलो हां, इक जग करचे ते सारें कोलू पैह्ले शिवजी गी मियें कड्ढना ना बाहर, ते मेरे अल दिक्खियै फिर बाकी लोक बी कड्ढी ओड़ङन। पैह्ले मियें शुरुआत करना।" जग रचाई ओड़ेआ, पर ओह् जग कोई कल्याण लेई थोड़े, कोई भले लेई थोड़े, कुसा गी कश्ट देने लेई। जेह्ड़ा कुसा गी कश्ट देने लेई पूजा कीती जंदी, ओह् पूजा ओह्दा गै विनाश करी ओड़दी जेह्ड़ा करा दा होंदा। एह् पक्की गल्ल ऐ। तुस कुसा दा बुरा सोचगे, ओह् थुआढ़ा होआ दा ऐ, थुआढ़ा शुरू होई गेआ हून। जेह्ड़ी चीज तुस कुसै गी दान करा दे ओ, तुसें गी मती मिलनी ऐ। तुस कुसै गी दुख दान करो, दुखें दे भंडार बनी जागे ओ। संत की सुखें दे भंडार होंदे कि संत कुसै गी सुख दिंदे, दुख नहीं दिंदे। दक्ष प्रजापति ने हरिद्वार कनखल इक बड़ा बड्डा यज्ञ रचाया। ओह्दे विच सारे देवी देवता फिर सद्दे ते देवी देवतें गी आखेआ, "भाई, तुसें अपना अपना विमान जेह्ड़ा ओह् कलाश उप्परें फेरियै लेआनना, जिन्ना पेट्रोल बद्ध लग्गग खर्चा मी देंग। कुसा चाल्ली शिवजी गी साड़ना।" इ'यै लेइयां पूजा बी लोक कलयुग च बड़ियां करा दे, कुसै गी साड़ने लेई, दुक्खा दे भरोचे दे, सड़े दे फकोए दे। ओह् केह्ड़ी पूजा? ओह् कदूं जेह्ड़ी ढिड्ड फूका दी ऐ, ओह् कदूं तुसें गी शांति देग? पूजा ठंड पाए। सारे देवतें गी शिवजी ने आखेआ, "भई अपना अपना विमान तुसें कलाश उप्परें फेरियै लेआनना, जिन्ना पेट्रोल बद्ध लग्गग ओह् मी देंग।" कुसा चाल्ली शिवजी गी धूं देना, शिवजी गी पता लग्गे सारे देवता दक्ष दे जग च जा दे ते मिगी हैनी सद्देआ क्योंकि मी जुआई आं। बुद्धि भ्रिष्ट होई गेई दक्ष दी। जिसलै बुद्धि भ्रिष्ट बंदे दी होंदी ते ओह् संतें कन्नै बैर करदा। हून शिवजी कोलू बड्डा संत केह्ड़ा? शिवजी कोलू बड्डा योगी कौन ऐ? शिवजी कोलू बड्डा भगवान कौन ऐ? शिवजी कोलू बड्डा गुरु कौन ऐ? ओह्दा दुख करा दा, विनाश नहीं होने आए दा। जिन जिन संतें दा बुरा सोचेआ, ओह्दा विनाश होया। संत निंदक महा हत्यारा, संत निंदक परमेश्वर का मारा। गुरबानी आखा दी सुखमनी साहब कि संतें दी निंदेआ करने आह्ला महा हत्यारा, बड्डा पापी, ते संत निंदक परमेश्वर का मारा। रब ने मारी ओड़ेआ उसी, जेह्दे मूंहा चों संतें दी निंदेआ होआ दी, मरी गेआ। ओह् रब ने केह्ड़ा कुतै तलवार सुट्टनी ऐ ओह्दी पिट्ठी उप्पर, बुद्धि भ्रिष्ट करी ओड़नी। सारे देवता विमानें उप्पर बेही बेही कलाश उप्परें गांदे बजांदे जा दे, फेरी फेरियै कलाश उप्पर विमान रक्खा दे। सती माता उप्परा दिक्खा दी, शिवजी दी घरै आह्ली सती। माता सती ने दिक्खेआ विमान जा दे, देवी देवता गांदे बजांदे जा दे। सती भगवान शंकर गी पुच्छा दी, "महादेव, एह् देवता विमानें च बेही बेही उत्तर आह्ले पासै कुत्थै जा दे? उत्तर आह्ले पासै ते मेरे पेकियें दा घर ऐ।" मायके बड़े प्यारे होंदे। पेकियें दे पिंडा दा भामें कोई मरूद बेचन आई जाए ना, बेशक मरूद सड़े दे होङन, सारे गै लेई लैने। नारायण। मैं सना दा हा, एह् उत्तर आह्ले पासै विमान जा दे देवी देवतें दे, उत्तर आह्ले पासै मेरे मायके न, मेरे पेके न। एह् कुत्थै जा दे देवते महाराज जी? सुनेओ, शिव जी आखा दे, "सती, एह् गड्डियें गुड्डियें आह्ला ध्यान छोड़, कथा सुन। बड़ियां गड्डियां लंघा दियां, एह् गड्डियां निं दिक्खनियां, विमान निं दिक्खने, कथा सुन, कथा च मन ला।" पर सती दा मन कथा च निं लग्गा दा। कैली भला? की निं लग्गा दा? इक समें दंडकारण्य वन विच अगस्त मुनि अपने शिष्यें गी राम कथा सनान लगे, सत्संग सनान लगे। ते शंकर भगवान भी कलाश उप्परा चली पे कथा सुनने वास्ते। अड़ेआ, उसी कथा सुनने दी केह् लोड़ ऐ, जेह्दे मुख चू वेद निकले दे? शंकर भगवान दे मुख चू वेद निकले दे, लेकिन शिव जी भी कथा सुनन जा दे न। शंकर भगवान तां आखदे, "पार्वती, संत समागम कोलू बड्डा लाभ कोई नहीं दुनिया च।" उमा कहूँ मैं अनुभव अपना, ते सत हरि भजन सब जग सपना। श्री राम जय राम, श्री राम जय राम। जय जय राम। केह् आखा दे शिव जी? माता सती पुच्छन लगी, "महादेव भोले बाबा, तुस समाधि छोड़ी अज्ज कुत्थै जा दे?" शिव आखा दे, "गौरा, उमा, ओह् दिक्ख सामने कथा होन लगी, चल कथा सुनी आचे, सत्संग सुनी आचे।" सत्संग सुनने आह्ले गी भगवान मिलदे। सत्संग स्वर्ग कोलू भी अच्छा होंदा। स्वर्ग बिच ते पुन्न घटदे, पर सत्संग बिच पुन्न बधदे। ते पुन्न बगैरा सत्संग नहीं मिलदा। चल उमा, सत्संग सुनी आचे। सती माता भी चली पेई शिव जी कन्नै सत्संग सुनन। नंदिया उप्पर बैठे, कलाश उप्परा ख'ल्ल आइयै सत्संग सुनने लेई। अजे अगस्त मुनि कथा शुरू करन लगे, सामने गेटा च दिक्खेआ ते शिव जी ते पार्वती आवा दे, शिव जी ते माता सती आवा दे। अगस्त मुनि आरती लेइयै दौड़े। पैह्ले उ'नें शिव जी दी आरती कीती, फिर उ'नें माता सती दी आरती कीती। शिव जी आखा दे, "देवी, दिक्ख किन्ना अच्छा महापुरुष ऐ, संत ऐ। अस कथा सुनन आवा दे आं, साढ़ियां एह् आरतियां करा दे।" शिव जी गी उस संत बिच गुण लब्भे। इस कड़ाके दी गर्मी दे विच तुस बैठे दे ओ, एह् निं सोचेओ कि कोई नुकसान होआ दा ऐ। गरुड़ पुराण च दस्से दा ऐ कि जिसलै बंदा दुनिया गी छोड़ियै जंदा ना, ते जिसलै ओह् नरका च जंदा ते 12 सूरज तपे दे होंदे न, जेह्दे बिच जमदूत उस जीवात्मा गी सुट्टदे न, खरे ओकड़ा नरक कटोआ दा होए साढ़ा। इत्थै ते इक सूरज ऐ, उत्थै 12 सूरज होने। फिर तड़फदा लुड़ी आंग लेखा, खरे ओकड़ा नरक साढ़ा इत्थै बेहियै कटोआ दा होए। सच्च में आखां, एह् बी तपस्या ऐ। एह् बी इक तपस्या जेह्ड़ी तुस इन्नी कड़ाके दी गर्मी च बेहियै भगवान दे दरबार च बैठे दे ओ। एह् कोई तपस्या घट्ट निं ऐ। जे ते तुस भगवान लेई बैठे दे होगे ते भगवान जरूर थुआड़ी बांह् फड़ग। ते जे तुस छड़ा भत्ता लेई बैठे दे ओ ते फिर भाई ओह् भत्त गै बांह् फड़ग थुआड़ी। हून रब्ब जानदा, ओह् ते तुसें गी पता कैह्दे लेई बैठे दे ओ। मैं सना दा हा, शंकर भगवान आखा दे, "देवी, इस संत च किन्ने गुण न?" सती माता आखा दी, "संत कड्ढी मारेआ।" पैह्ले गै डरदे मारे आरतियां करा दे न, कथा केह् सनानी? सती गी अवगुण लब्भे, शिव जी गी गुण लब्भे। जिन्ने धोड़ी सानू कथा करने आह्ले च गुण निं मिलङन, सानू ओह्दी कथा दा असर निं होना। कथा च बेही गे शिव ते माता सती, कथा शुरू होई गेई। पूरा म्हीना कथा चली। शंकर भगवान गी कथा दा बड़ा आनंद आया, बड़ा मजा आया। सती म्हीना इक कथा च बैठी, पर इक अक्खर निं सुनेआ। जे तुस मन करियै कथा च नेईं ऐ, ते असर तुसें बी निं होना। पैह्ले मन बी दिक्खो साढ़ा कथा च है कि नेईं ऐ। सती शरीर करियै अग्गें बैठी, पर मन करियै निं बैठी। सती गी कथा दा फल निं मिलेआ। जिसलै कथा मुक्की, शंकर बाबा कलाश उप्पर जान लगे ते शंकर बाबा ने आखेआ, "देवी, चल हून इस ब्राह्मण गी दक्षिणा देचै।" कथा सुनी, ब्राह्मण गी दक्षिणा देचै, जे दक्षिणा निं दिन्ने आं ते फल निं लब्भना, क्योंकि फल जेह्ड़ा दक्षिणा दा पुत्तर ऐ। जिन्ने धोड़ी अस ब्राह्मण गी दक्षिणा निं देगे, सानू फल निं लभदा। फल ब्राह्मण कोल रौंह्दा। चल देवी, इस ब्राह्मण गी दक्षिणा देचै। सती माता आखन लगी, "देओ।" शिव जी ने आखेआ, "बोलो महात्मा जी, थुआड़ी केह् दक्षिणा ऐ?" महात्मा बोले, "महाराज जी, मैं दक्षिणा लेई कथा निं सनांदा, मैं ते कथा अपने नंद लेई सनाना, अपने मजे लेई, अपने स्वाद लेई। मैं दक्षिणा लेई कथा निं सनांदा महाराज जी।" शिव जी आखन लगे, "भाई, तू ते नेईं सनांदा, पर मेरा धर्म ऐ दक्षिणा देना।" अगस्त मुनि ने आखेआ, "प्रभु, जे तुसें जरूरी दक्षिणा देनी ऐ ते मिगी एह् दक्षिणा देओ कि जिस राम दी कथा गांदे गांदे मी बुड्ढा होई गेआ, अजें ओह् राम दिक्खेआ नेईं। प्रभु, आशीर्वाद देओ कि ओह् राम चलियै इक दिन मेरे आश्रम च आवे ते मी रज्जी रज्जी ओह्दे दर्शन करां। बस मेरी इ'यै दक्षिणा ऐ, होर कोई दक्षिणा नेईं। दक्षिणा जेह्दे च भगवान मिलन।" शंकर बाबा ने आखेआ, "जा, राम लक्ष्मण चली पेदे न घरा, थोड़े दिनें बाद तेरे आश्रम च आने आह्ले न, तुगी दर्शन देङन, नंद लैयां।" जेह्ड़ा राम कथा गांदा, जेह्ड़ा राम कथा सुनदा, उसी इक दिन राम लैन औंदे न महाराज। शंकर बाबा जा दे हे माता सती गी लेइयै कलाश उप्पर। शिव जी ने आखेआ, "सती, दिक्खी किन्ना मजा आया कथा दा।" आखन लगी, "तुसें गी आया होना, मी ते सुनी गै निं ऐ।" शिव जी ने आखेआ, "तू कथा निं सुनी? पूरा म्हीना अग्गें बेही रेही।" आखन लगी, "मी निं सुनी। जेह्ड़ी कथा ऐ बाबा जानदा, तुसें गी निं गै औंदी। आपे कुतै बेह्ल लग्गग ते थुआड़े कोलू सुनी लैगी।" महाराज, एह् गल्ल ऐ, पति भामें जिड्डा मर्जी विद्वान होग ना, जनानी कदें ओह्दे कोलू निं गल्ल सुनन लगी। दूई जगह जाइयै कथा सुनी आग, लेकिन अपने पति कोलू मतलब निं कि कोई गल्ल सुने, जिड्डा मर्जी विद्वान। ओह् जिन्नी मर्जी शैल कथा गांदा होग, पक्का आखग, "ओ चल चल, पता, पता मिगी, एह् कथा में सुनी दी ऐ पंता कोलू।" हैं? शिव जी आखा दे, "देवी, किन्नी शैल कथा कीती महात्मा ने।" आखा दी, "मी ते सुनी निं ऐ, जेह्ड़ी कथा बावा गा दा, ओह् तुसें निं औंदी। आपे टैम लग्गग ते कुतै थुआड़े कोलू सुनी लैगी।" महाराज जी, टैम लगदा ऐ? टैम निं लगदा ऐ। ओह् मूर्ख ऐ जेह्ड़ा सोचदा पेआ आपे टैम लग्गग ते सुनगे। समां हत्था चों लंघी गेआ ते फिर निं औना। शिव जी ने आखेआ, "सती, तू बड़ा बड्डा पाप करी ओड़ेआ, एह् बड़ा बड्डा पाप ऐ। जेह्ड़ा भगवान दी कथा च जाइयै कथा निं सुनदा, सब तों बड्डा पाप ओह् करदा ऐ।" बड़े पुन्न होन ते कथा च पुजदा बंदा, ते जे कथा बिच जाइयै बी कथा निं सुने ते बड्डा पाप होई गेआ ओह्। क्यों? कथा भगवान दी ऐ। एह् पाप होई गेआ तेरे कोल। ते सती पुच्छा दी, "महाराज जी, पाप केह् करदे?" शिव जी ने आखेआ, "सती, पाप बंदे गी भगवान कोलू दूर करी ओड़दे। पाप बंदे दे मन च शांति खोई लैंदे, पाप बंदे दे मन गी भड़कांदे। सती, इ'नें पापें इक दिन मेरे कोलू तुगी दूर करी ओड़ना।" जा दे हे, थोड़ी जेही अग्गें पुज्जे, जिदी कथा सुनियै शिव जी आवा दे हे, ओह् राम लक्ष्मण जंगल च फिरा दे हे नंगे पैरें। रावण सीता लेई गेदा हा ते राम जोरी जोरियै रोआ दे हे, "मेरी सीता, मेरी सीता, मेरी सीता", लीला करा दे हे। सीता, सीता करा दे हे। शिव जी महाराज ने जिसलै दिक्खेआ, आकाश उप्पर जा दे हे शिव ते माता सती, शिव जी ने आखेआ, "वाह प्रभु वाह, एह् केह् लीला करा दे ओ? कैह्ली दुनिया गी भलेखे च पा दे ओ प्रभु? सीता ते तुसें अग्नि गी सुपुर्द करी ओड़ी, असली सीता ते तुसें अग्नि देवता गी देई ओड़ी। एह् ते परछामां लेइयै गेदा रावण, ते एह् केह् लीला करा दे ओ भगवान दुनिया गी दस्सियै? सीता ते थुआड़े कोलू अलग गै निं होंदी। ऐवें दुनिया च भलेखा पा दे ओ लीला करियै।" शिव जी कोलू जोरियै खोई गेआ। बोलो सच्चिदानंद भगवान। जय। दर्शन होई गे भगवान दे, जिदी कथा सुनियै आए ओह्दे दर्शन होई गे। ओह् बी लीला करा दे भगवान। भगवान ते लीला करन औंदे ना दुनिया च। जियां तुस रामलीला दिक्खन जंदे हो नी, ते रामलीला बिच जेह्ड़ा रोल करा दा होंदा, ओह् पूरा रोआ दा होंदा, पर ओह् असली थोड़े रोआ दा, ओह् नकली रोआ दा, असली थोड़े रोआ दा। इ'यां राम बी लीला करा दे। शिव जी ने जोरियै जकारा बोलेआ, प्रणाम कीती, बड़े खुश होए। माता सती पुच्छन लगी, बोले, "बाबा, कल्ले गै जकारे बोली जा दे ओ? अज्ज बड़ी मस्ती चढ़ी दी ऐ, कुसी प्रणाम करा दे ओ? कोह्दा जकारा बोला दे ओ? केह् होई गेआ तुसेंगी?" शिव जी आखा दे, "सती, एह् जेह्ड़े दो बालक फिरा दे ना, धनुष बाण लेइयै, इक काला ते इक गोरा, एह् भगवान ही, एह् रब्ब ही धरती पर आए दा अवतार लेइयै। भगवान ने अवतार लेदा ही ते लीला करा दा ही, प्रणाम कर इसी। एह् भगवान ही, जिदी कथा सुनियै आवा दे, उ'ऐ ही भगवान ऐ।" शिव जी ने कथा सुनी ते राम पहचानी लेआ, सती ने कथा नहीं सुनी ते राम पनछोया नहीं। कथा सुनने आह्ला गै राम गी पहचानदा। सती आखन लगी, "दिक्खां भगवान कड्ढी मारेआ, पैरें नुक्कां निं ऐ, धोती कंडे कन्नै फट्टी दी, स्त्री दे वियोग च रोआ दा, जिदी स्त्री खोइयै इक राक्षस लेई गेआ, अपनी स्त्री दी रक्षा निं करी सकेआ, ओह् भगवान कि'यां होई सकदा? ओह् कि'यां भगवान होई सकदा?" आखन लगा, "नेईं देवी, एह् भगवान ही, प्रणाम कर इसी।" आखन लगी, "मी निं मनदी, मी निं मनदी भगवान।" शिव जी ने आखेआ, "जद मी आखा ना, सारा संसार मेरी मनदा, तू मेरी निं मन्ना दी, उन्न आखेआ, "तुस इ'यां गै जने खने गी प्रणाम करदे रौंह्दे ओ, मी कोई थुआड़े आंगर थोड़ी आं, मी राजे दक्ष दी कुड़ी होगी, मी कोई थुआड़े आंगर लेखा सिद्धी सादी थोड़ी आं, मी राजे दी कुड़ी आं, मी प्रणाम बी करङ ते कुसै बड्डे साधु गी करङ, थुआड़े आंगर थोड़े जेह्ड़ा आया उसी गै सीताराम, सीताराम।" शिव जी ने आखेआ, "अच्छा भाई, पर ऊं है भगवान ही।" सती ने निं मन्नेआ। शिव जी ने आखेआ, "सती, एह् दूआ पाप होई गेआ तेरे कोल। पैह्ला पाप तू कथा च जाइयै कथा निं सुनी, दूआ पाप तू मेरी गल्ल निं मन्ना दी। सारा संसार मेरी गल्ल मनदा ऐ, एह् दूआ पाप होई गेआ।" आखन लगी, "ठीक ऐ, फिर तुस बवो हां बड़ा ख'ल्ल ते मी परीक्षा लेई आं, भला भगवान है कि नेईं ऐ।" एह् कुदरती गल्ल ऐ महाराज जी। बंदा कुतै साधु संत आए दा होऐ ते दूरा राम राम करे, पर जनानी जिन्ने धोड़ी पैरें गी हत्थ निं लाग, इन्ने धोड़ी उसी मजा निं औंदा। आखन लगी, "तुस बवो हां, मी पता करी आं।" शिव जी आखन लगे, "ठीक ऐ भाई, जे तू मेरी निं मन्ननी ते लेई आ परीक्षा।" शिव जी महाराज बड़ा दे बूह्टे ख'ल्ल बेही गे, राम राम जपन लगी पे। उ'नें LCD लाई लेई शिव जी ने, दिक्खन लगी पे, भला केह् करदी ऐ सती। सती गेई परीक्षा लैन राम दी, भला भगवान ऐ कि जां इ'यां सधारण बंदा ऐ। सती ने अग्गें जाइयै सीता दा रूप बनाई लेआ। सीता दा रूप बनाई लेआ। उसलै सीता गी रावण लेई गेदा हा। ते जे ते सधारण बंदा होआ ते उन्नै आखना, "इ'यै मेरी सीता ऐ।" ते जे भगवान होग ते आपे पहचानी लैग। शिव जी दी पत्नी सती ने सीता रूप बनाइयै ना ते राम लक्ष्मण दे अग्गे अग्गे चली पेई। लक्ष्मण आखा दे, "भैया, एह् कौन ऐ जा दी? मेरी भरजाई जानकी माता कदें थुआड़े अग्गे नेईं ही चली, ओह् ते थुआड़े पिच्छे चलदी ही। जित्थे तुस पैर रखदे हो, उत्थे पैर बी नेईं ही रखदी, पैर बी बचाइयै रखदी ही। इन्नी पतिव्रता हा। पर एह् कौन ऐ जिन्न सीता दा नकली रूप बनाइयै थुआड़े अग्गे अग्गे चला दी?" राम जी आखन लगे, "लक्ष्मण, ऐसा कलयुग च होना ऐ, अज्ज निं। कलयुग च जनानी अग्गें होनी ते बंदा पिच्छे होना। कलयुग बिच, एह् कलयुग दा दृश्य ऐ, जनानी अग्गे, बंदा पिच्छे। जनानी गी पुच्छे बगैर आखे हां बंदा कुसै झोटी दा मुल्ल करी ओड़े। कलयुग च जनानी गी पुच्छे बगैर आखे हां सब्जी बी किलो लेइयै आवे, जे कला निं पेई जाग ते आखेओ।" महाराज जी, राम आखा दे, "लक्ष्मण।" राम जी ने पिट्ठ करी ओड़ी, सती अ'ल्ल पिट्ठ करी ओड़ी। सती ने दिक्खेआ, खरे राम ने मेरे अ'ल्ल दिक्खेआ निं ऐ। सती फेर अग्गें होइयै चली पेई राम दे। जिसलै फेर अग्गें होइयै चली पेई ना, ते राम जी केह् आखा दे, "माता, प्रणाम ऐ मां, तुस कल्ले इस जंगल च कि'यां फिरा दे? भगवान भोले बाबा कुत्थै न? तुसें कल्ले निं फिरना चाहिदा। इस जंगल च बड़े-बड़े भयंकर राक्षस न। माता, तुस कल्ले फिरा दे, भोलेनाथ कुत्थै न?" जिसलै राम जी ने प्रणाम कीती ते सती दा रंग उड्डी गेआ, "ओहो, एह् ते सच्चे भगवान ऐ, एह् ते पहचानी ऐ मिगी, एह् ते रब्ब ऐ। इक ते मी पति दी गल्ल निं मन्नी, दूआ मी राम कन्नै छल कीता, भगवान कन्नै।" सती बेहोश होई। जिसलै होश औंदी ते राम जी ने थोड़ा जेहा चमत्कार दस्सेआ सती गी। जिस पासै सती दिखदी, सीता राम लक्ष्मण, सीता राम लक्ष्मण, सीता राम लक्ष्मण, सारे पासै सीता राम, सीता राम गै लब्भा दे। सती ने दोए हत्थ जोड़ियै प्रणाम कीती, "हे प्रभु, मिगी माफी देई ओड़ेओ, मी थुआड़ी परीक्षा लैन चली पेई, तुस सच भगवान।" सती गई वापस। शंकर बाबा ने पुच्छेआ, "सना सती, लेई आई परीक्षा, भगवान है कि नेईं है?" आखन लगी, "मी गई गै नेईं, मी रस्ते च मुड़ी आई, मी आखेआ होना भगवान, असें केह् लैना?" परीक्षा बी लेई आई, फिर अपने पति कन्नै झूठ मारेआ। शंकर बाबा ने आखेआ, "ओहो, हून ते झूठ बी मारन लगी पेई ऐ। इक एह् कथा निं सुनदी, दूआ मेरी गल्ल निं मनदी, त्रीया हून मेरे कन्नै झूठ मारन लगी पेई ऐ, चौथा इन्नै एह् पाप कीता कि सीताराम मेरे इश्ट न, इन्न सीता दा रूप बनाई लेआ। जा।" अज्ज दे बाद च शिव जी ने सती दा त्याग करी ओड़ेआ। शिव जी ने आखेआ, "अज्ज दे बाद च तू मेरी पत्नी निं, इस शरीर कन्नै तू मेरी पत्नी निं बनी सकदी। हून तू दूआ शरीर लेइयै औगी ते फिर मेरी पत्नी बनगी।" शिव जी ने मना चों सती कड्ढी ओड़ी, त्याग होई। इत्थूं पता लगदा ऐ, झूठ, पाप इंसान गी भगवान कोलू दूर करदे। जिन्ना जिन्ना बंदा झूठ मारदा जाग, जिन्ना जिन्ना बंदा पाप करदा जाग, रब कोलू बंदा दूर होंदा जाग। एह् त्रै पाप कीते सती ने, 87,000 साल शिव जी कन्नै वियोग होई। 87,000 साल दा वियोग होई गेआ शिव जी कन्नै, त्रै पाप कीते सिर्फ। इन्नी दूर होई गेई भगवान कोल। शिव जी ने कलाश उप्पर जाइयै समाधि लाई ओड़ी 87,000 साल। सती दा मन भड़का दा, जेह्ड़ा कथा निं सुनदा ओह्दा मन भड़कदा। जिन्न जवानी च पाप कीते दे होन, बुड्ढे होंदे उसी शांति निं मिलदी। बुड्ढे होइयै फिर ओह् पागल होंदा। पक्की गल्ल, जवानी च पाप करने आह्ला बुढ़ापे च मैंटल होग। ओह् पाप फिर उसी सदाई बनांदे। जवानी विच अच्छे कर्म करने आह्ले गी बुढ़ापे च शांति मिलदी, पक्की गल्ल ऐ। उस्सा समें माता सती, भड़का दा मन, शिव जी समाधि लाई ओड़ी। 87,000 साल समाधि लाई रक्खी शिव जी ने। 87,000 सालें बाद जिसलै शिव जी ने अक्खां खोलियां, राम राम मुंहां चू खोया, सती दौड़दी गेई, पति ने समाधि खोली ऐ। इन्ने धड़ी शिव जी ने बिन्ना दित्ता ते कोल बठाया, पर बिच्चा मना चू त्याग करी ओड़े दा। बिन्ना देइयै बठाया। शिव जी ने आखेआ, "बो सती, तुगी मी राम कथा सना।" आखन लगी, "राम कथा निं सुननी, पैह्ले मिगी एह् दस्सो, एह् देवतें दे विमान कुत्थै जा दे?" ओह् शिव जी आखा दा, "कथा सुन, गड्डियां बथेरियां जा दियां बाह्र, तेरा गड्डियें अ'ल्ल ध्यान, कथा च मन ला।" आखन लगी, "ना ना, दस्सो मिगी, एह् गड्डियां कुत्थै जा दियां?" शिव जी ने बड़ी कोशिश कीती कथा सनाने दी, सती ने कथा निं सुनी। कथा बी बंदा उसलै सुनी सकदा जिसलै बंदे दे पुन्न होन, जिसलै राम कृपा होए। राम कृपा दे बगैरा तुस जिन्ना मर्जी कुसै गी खिच्ची खिच्ची लेआओ, नेईं सुनन होंदी। कथा बी उ'ऐ सुनी सकदा जेह्दे उप्पर राम नाम दी मोहर लग्गी दी ऐ। जेह्दे उप्पर राम नाम दी मोहर नेईं, ओह् बंदा कथा बी नेईं सुनी सकदा। शिव जी ने आखेआ, "सती, एह् देवतें दे विमान पता कुत्थै जा दे?" आखन लगी, "कुत्थै जा दे?" "सती, तेरे पिता ने जग रचाए दा हरिद्वार, बड़ा बड्डा जग, सारे देवी देवता तेरे पिता दे जग च जा दे।" आखन लगी, "मेरे पिता ने जग रचाए दा ते सानू काट निं ऐ? पैह्ले काट ते लोक कुड़ियें गी ते जुआइयें गी दिंदे। मेरे पिता ने जग रचाया ते सानू कोई काट निं ऐ? ऐसा कि'यां होई गेआ?" शिव जी आखन लगे, "देवी, तेरा पिता जदुआं दा मिनिस्टर बने दा ऐ, मेरे कन्नै नफरत करदा ऐ, क्योंकि ओह् बड्डा ना, ओह् सोचदा जे मी कुड़ी गी काट पाया, कुड़ी कन्नै जुआइया ने बी आना ते उन्नै नंग मलुंगे आई जाना। ते मेरे घर ते बड्डे-बड्डे लोक आने, उन्न सुआह् मलियै आई जाना, उन्न भूत प्रेत कन्नै लेइयै आई जाना, ओह् मिगी सद्दने च बेइज्जती समझदा ओह्। इस करी उन्न तुगी बी निं सद्देआ।" सती आखा दी, "महाराज जी, चलो हून चलचै, कन्नै ते मी पुच्छङ ना की निं सद्देआ।" ते कन्नै शिव जी ने आखेआ, "देवी, बगैर सद्दे जाने आह्ले दा अपमान होंदा, ते अपमान जेह्ड़ा ओह् मौती कोलू भैड़ा होंदा, बगैर सद्दे निं जाना चाहिदा।" सती आखा दी, "महाराज जी, लिखे दा तुस सनांदे ओ, माता पिता दे घर बगैर सद्दे चली जाना चाहिदा, गुरु दे घर बगैर सद्दे जाना चाहिदा, मित्तर दे घर बगैर सद्दे जाना चाहिदा, तुस सनांदे ओ।" उन्न आखेआ, "देवी, जाना चाहिदा, पर उस माता पिता दे जेह्ड़ा मान करे, जेह्ड़ा बलाए गै नेईं, ओह्दे कैह्ली जाना? अपमान होग, अपमान मौती कोलू भैड़ा होंदा, बेइज्जती होग रिश्तेदारें च, नेईं जाना।" आखन लगी, "महाराज जी, बेहो, तुगी कथा सना।" आखन लगी, "कथा निं सुननी, तुस मिगी भेजो, में जाना गै जाना।" शिव जी ने दिक्खेआ, आले दुआले फिरी जा दी, फिरी जा दी, कदें बाह्र जंदी, फिर अंदर औंदी, कदें बाह्र जंदी, फिर अंदर औंदी, गड्डियां दिक्खी जा दी। शिव जी ने सोचेआ, "हून इन्न रौह्ना निं, इन्न जाना जाना।" ते उत्थै एह्दा कल्याण हैनी। दक्ष महामूर्ख बंदा, अभिमानी बंदे गी केह् लग्गा कुसै दी इज्जत मान कन्नै? घमंडी बंदा निं परवाह करदा। तुसें दिक्खेआ निं ऐ कदें मीरें दे घर बी तुसें हत्या होंदियां दिक्खियां? जिसलै हत्या होंदियां, गरीबें दे की होंदियां? मीरें दे कुसै हत्या दिक्खी तुसें? हत्या गरीबें दे गै होंदी, कैह्ली होंदी? गरीब बनदा गै बंदा पाप कन्नै, पाप कन्नै बंदा गरीब बनदा। अजें बी उसी निं जाह् आवा दी कि में पाप करियै गरीब बने दा, में हून गै पुन्न करां ते अग्गूं सैल होई जां। अजें बी ओह् पाप करा दा, होर गरीब होग फिर ओह्। उस्सा मौके सती माता जिसलै जान लगी, शिव जी ने नंदी गी बुलाया, "नंदी, जा अपनी माता गी लेई आ।" पर कन्नै शिव जी ने सती दा सारा समान बी लद्दी ओड़ेआ। जो समान हा, टोटल हार संगार, दूआ त्रीया, 10,000 गण बी त्यार करी ओड़े। सती आखा दी, "में अपने माता पिता दे घर जा दी आं, इन्ना समान लेइयै कैह्ली जां? इन्ने गण में केह् करने, कुतै उत्थै युद्ध करना गै में?" शिव जी ने आखेआ, "देवी, उत्थै युद्ध होना ऐ, जित्थै बगैर सद्दे कोई आए, उत्थै युद्ध होंदे। मूर्खें दी सभा च युद्ध होंदे, जित्थै बेगुरे लोक होन, उं'दे ब्याहें च बी लड़ाइयां होंदियां। एह् समान बी लेई जा।" आखन लगी, "केह् करना?" शिव जी ने आखेआ, "हून तू बापस हैनी औना, मिगी लब्भा दा कि हून तेरा मेरा मेल निं होना।" समान बी लद्दी ओड़ेआ, जो समान हा सती दा, 10,000 गण बी भेजी ओड़े। जिसलै दक्ष दे जग बिच सती गेई ते अग्गें दक्ष ने सावधान कीते दे रिश्तेदार, "जिन्न मेरे जुआइया गी ते कुड़ी गी बुलाया, उस मी घरा बाहर कड्ढी ओड़ना।" बड्डे बंदे कोलू सब डरदे भाई। जिसलै सती अपने पिता दे घर जंदी ऐ, भैनें कन्नै गले मिलन लगदी, भैनां पिच्छे होई जंदियां। जिस रिश्तेदारा कोल जा दी, उ'ऐ रिश्तेदारा निं बुला दा। ते जिसलै तुस घर कुतै ब्याह कुसै दे जाओ, तुसें कोई मूंह गै निं लाए, ते उत्थै बौह्ने गी दिल करदा जां उत्थै खाने गी दिल करदा? सती गी बेचारी गी कोई बुला दा गै नेईं, इ'यां चुप करियै बैठी दी। सोचा दी, जिसलै में कुआरी ही, मेरी इन्नी इज्जत, मान, सम्मान हा, अज्ज में ब्होई गेई, कोई मूंह गै निं ला दा मिगी। मेरा कसूर केह् ऐ? अपने पिता दे जाइयै गले लग्गन लगी। पिता ने आखेआ, "ओह् पागल ते निं तेरे कन्नै आया? तुगी सद्देआ कु'न ऐ? तुगी ते सद्देआ ही निं मी।" ते जिस धी गी प्यो इन्नी गल्ल आखे, "बे तुगी सद्देआ कु'न ऐ?" सती फुट्टी फुट्टियै रोई, बड़ी रोई, बड़ी रोई। अपने पिता दे घर जाइयै बड़ी रोई। प्यो गै आखा दा, "तुगी कु'न सद्देआ? ओह् सदाई ते निं आया तेरे कन्नै? पागल ते निं आया?" सती कोलू अपने पति दी निंदेआ सैह्न निं होई। रोंदी रोंदी अपनी मां कोल जंदी ऐ, "मां, मेरा कसूर केह् ऐ, मिगी कोई निं बुला दा?" मां ने गले लाया, पर उ'आं मां ने बी इन्नी गल्ल आखी, "दिक्खेआं कुतै तेरा पिता निं दिक्खा दा होऐ।" उन्न आखेआ, "मां, तुम्मी जिन्न मिगी जन्म दित्ते दा, ओह् बी अज्ज मिगी बुलाने कोलू डरा दी।" जिसलै सती गी कुसै ने निं बुलाया, सती दुखी होई, बड़ी दुखी होई। हुन बापस कि'यां जाए? बापस जंदी ऐ ते पति ने पुच्छना ऐ, केह् जवाब देंग? ते केह् इज्जत होई मेरी, केह् मान होया? उत्थे बी में लड़ियै आई, इत्थे मिगी इज्जत निं मिला दी। फिर बचारी उस पासे जंदी जिद्धर सारे देवतें दियां कुर्सियां लग्गी दियां हां, सारे देवतें दे आसन लग्गे दे हे, नांऽ लिखे दा, एह् ब्रह्मा दी कुर्सी, एह् विष्णु दी कुर्सी, एह् फलाने दी कुर्सी। सोचन लगी, "चल दिक्खनी आं, मेरे पति दी बी कोई कुर्सी है कि नेईं, मेरे पति दा बी कोई आसन है कि नेईं।" सारे देवता मेरे पति गी भगवान आखदे न। जिसलै देवतें दी सभा च जंदी ते शिव जी दी कुर्सी गै कोई निं, शिव जी दा आसन गै कोई निं। उसलै सती दा बुरा हाल होया। अपनी निंदेआ कन्नै निं होया। जिसलै उन्न शिव निंदेआ दिक्खी, सती ने सोचेआ, "हुन मी बचना नेईं। मेरे पति दी निंदेआ, मेरा पति भोला भाला भगवान।" उस्सा मौके सती गी गुस्सा चढ़ी अपने पिता परा। उन्न आखेआ, "दक्ष, तू घमंडी अभिमानी, तू केह् जाने शिव कौन ऐ, तू केह् जाने शंकर कौन ऐ?" जिदी राख गी ब्रह्मा विष्णु तरसदे न, देवता तरसदे न जिदे दर्शन करने गी, उस शिव दी निंदेआ करें तू, उस शिव गी तू पागल आखें? जा, मी तेरी पुत्री निं अज्ज दे बाद च। जिस मुंहा कन्नै तू मेरे पति दी निंदेआ कीती ऐ, ओह् मुंह कट्टियै तेरा स्वाहा कीता जाग। जेह्ड़े लोक मेरी पति दी निंदेआ सुना दे न, उ'नेंगी बी दंड दित्ता जाग। तू यज्ञ करा दा टौर बनाने लेई, जा, तेरा यज्ञ संपूर्ण निं होग, तेरे यज्ञ च विघ्न पेई जाग। जिन्ने लोक देवी देवता तेरे यज्ञ च आए दे न, सारें गी मार कुटाई होग। श्राप देइयै सती महाराज ने उस्सा मौके दक्ष दे यज्ञ विच अक्खां बंद कीतियां। दिखदे दिखदे आत्मा शिव कन्नै जोड़ी, शरीर उत्थे रेही गेआ। सती ने शरीर छोड़ी ओड़ेआ। धी ब्याही दी होवे ते मापेआं दे घर मरना इक बड़ा बड्डा अपशगन होंदा। ब्याही दी धी पेके मरनी इक बड़ा बड्डा अपशगन होंदा। यज्ञ रचाए दा, धी मरी गेई, हाहाकार मची गेई। सारे दक्ष गी मूर्ख आखन लगी पे, बेवकूफ आखन लगी पे, "पागला, तू इन्ना घमंडी होई गेआ कि धी घर आई गेदी ऐ, चल तू उसी बुला ते सेही, तू उसी बुलाया निं, धी मारी ओड़ी आ।" दक्ष दे पुन्न खत्म होई गे। दक्ष महापापी बनी। सती ने शरीर छोड़ी ओड़ेआ। दक्ष यज्ञ च हाहाकार मची गेई। जिसलै सती ने शरीर छोड़ेआ, सारे आखन लगे, "हून निं बचदे, हून शिव जी दे क्रोध कोलू कु'न बचाग?" शिव जी दे जेह्ड़े 10,000 गण होने, जिन्ने आए दे हे देवते, सारें गी मारना कुट्टना शुरू करी ओड़ेआ। जग दे आचार्य भृगु ऋषि ने 1000 अग्नि दे पुतले त्यार कीते, आहुति देइयै उ'नें शिव जी दा 9000 गण मारी ओड़ेआ। 1000 गण रोंदा करलांदा कलाश उप्पर आया। नारद भी आए, शिव जी समाधि च बैठे दे। नारद ने आखेआ, "भोले बाबा, तुस समाधि च बैठे दे ओ, थुआड़ी पत्नी मारी ओड़ी, थुआड़े 9000 गण मारी ओड़े दक्ष ने।" शंकर भगवान दा तीसरा नेत्र खु'ल्ली गेआ। उन्न आखेआ, "दक्ष, तू इन्ना घमंडी होई गेआ, ओह् मेरी पूजा करियै तुगी कुर्सी मिली ते तू उस कुर्सी दा दुरुपयोग कीता। मेरी पूजा कीते बगैर कुसै गी मान सम्मान मिलदा गै नेईं, ते तू मेरी पूजा करियै तुगी मान मिलेआ ते तू मान गी पचाई निं सकेआ। जा।" उस्सा मौके शिव जी ने जटा पुट्टी, धरती पर छंडियै मारी। उत्थे इक वीरभद्र नां दा गण पैदा होई, जिदियां 1000 बाह्वां। बोलो वीरभद्र भगवान की। समाना कन्नै सिर लग्गा दा ओह्दा। वीरभद्र ने आखेआ, "प्रभु, केह् आज्ञा?" उन्नै आखेआ, "जा, दक्ष दा जग खत्म करी ओड़ और दक्ष दी मुंडी मरोड़ियै ते स्वाहा करी ओड़। जिन्ने देवते आए दे न, मारी कुट्टियै उ'नेंगी कड्ढ इत्थूं।" उस्सा मौके कालका देवी ते वीरभद्र गे जिन्ने दक्ष दा यज्ञ होआ दा हा, सारे देवतें दी, कुसा दी बाह्मां, कुसा दियां आड़कां, कुसा दा कन्न, कुसा दा मूंह, दक्ष दी मुंडी मरोड़ियै ते सुआह करी ओड़ी। यज्ञ अधूरा रेही। जेह्ड़े यज्ञ कुसै गी ख'ल्ल लाने लेई कीते जान, जेह्ड़े यज्ञ कुसै गी दुख देने लेई कीते जान, उ'नें यज्ञें च लड़ाइयां लगदियां ते विघ्न पौंदे। यज्ञ करना, जेह्ड़ा यज्ञ दशरथ ने कीता अमन शांति लेई, जेह्दे च भगवान मिले, ओह् यज्ञ करना। यज्ञ दक्ष आह्ला निं करना। उस्सा मौके जग अधूरा होई गेआ, हाहाकार मची गेई। सारे ब्रह्मा, विष्णु, सब देवता कट्ठे होइयै कलाश उप्पर आए, भोले बाबा कोलू माफी मंगन लगे, "प्रभु माफ करो, माफ करो।" हाहाकार मची गेई, जे जग बंद होई गे ते बरखा बंद होई जानी, बरखा बंद होई गेई ते काल पेई जाना, काल पेई गेआ ते हाहाकार मची जानी। प्रभु तुस गै परमात्मा ओ। सारे देवता स्तुतियां करन लगे। शिव जी ने आखेआ, "हुन मुंगलियां खाइयै ते मेरे कोल आएओ। उसलै तुस कुत्थै हे जिसलै दक्ष ने मिगी जग चों बाहर कड्ढेआ हा? हुन 2-2 बज्जियां ते मेरे दुआले होई गे, तुस भगवान ओ, तुस भगवान ओ।" शिव जी ने सैहल देवतें गी बी निक्खरेआ। जिसलै दक्ष ने मिगी जग च तुस लैन गै गे? शंकर बाबा ने आखेआ कि शिव जी बगैरा कोई जग होई सकदा? शिव जी दे बगैरा कोई बंदा पूजा करना चाहे ते ओह्दी पूजा सफल होई सकदी? शिव परमात्मा ने, ब्रह्मा ने हत्थ जोड़े, प्रार्थना कीती, माफी मंगी, "प्रभु जग पूरा करो, नेईं ते सनातन धर्म लोप होई जाग।" उसलै शिव जी ने आखेआ, "मिगी जग चों बाहर कड्ढे दा देवतें दी सभा च, पैह्ले मिगी जग दा हिस्सा देओ।" सारे ब्रह्मा ने फैसला कीता देवतें कि जग बिच बची दी समग्री जेह्ड़ी होग, ओह् शंकर भगवान दी होग। अज्ज दे बाद जग बिच जो बी बचे दा माल होंदा, ओह् कोह्दा होंदा? शिव जी महाराज। शिव जी गी बिच हिस्सा दित्ता। फिर शंकर भगवान गे, उ'नें दक्ष गी ओकड़ा सिर निं लाया, दक्ष गी बक्करे दा सिर लाया। अज्ज बी हरिद्वार कनखल जाएओ, दक्ष दा मंदर ऐ, दक्ष गी बक्करे दा सिर लग्गे दे। शिव जी ने उसी बक्करे दा सिर लाया ते जींदा कीता। कैली बक्करे दा सिर लाया? ब्रह्मा ने पुच्छेआ, "प्रभु, इसी एड्डा बड्डा राजा तुसें बक्करे दा मूंह लाई ओड़ेआ, इन्ना सोह्ना एह्दा मूंह, इक दूआ सिर लाना हा बंदे दा।" उन्न आखेआ, "जे में बक्करे दा सिर लाइयै जींदा करी सकदा ते में बंदे दा बी लाई सकदा हा, पर बक्करे दा सिर इसी इस करियै लाया कि लोकें गी ज्ञान होई जाग कि मैं मैं करदा हा। जेह्ड़ा बंदा घमंडी होवे उसी अगले जन्म च में बक्करा बनाना।" जेह्ड़ा मैं मैं करदा, मैं एह्, मैं एह्, एह् बी करदा हा ना, घमंडी बंदे गी बक्करे दी जोनी दिन्ना मैं। उसलै फिर दक्ष ने बम बम बोले। एह् जेह्ड़ा बम बम बोले ऐ, दक्ष ने शिव जी दी स्तुति कीती दी। अज्ज बी हरिद्वार जाइयै दिक्खी सकदे ओ। उस्सा मौके फिर शिव जी ने जग संपूर्ण करियै अपनी पत्नी मरी दी चुक्की सती हत्था च। शंकर भगवान सती गी चुक्कियै ब्रह्मंड दे विच फिर लगी पे वियोग दे विच, अवधूत वेश विच। उसलै ब्रह्मा ने नारायण गी आखेआ, "प्रभु, जे तुसें सती दा शरीर भस्म निं कीता ते शिव जी दा क्रोध शांत निं होना। जे शिव जी दा त्रीया नेत्र खु'ल्ली गेआ ते प्रलय होई जानी, इस करियै सती दा शरीर कुसै चाल्ली शांत करो।" उसलै विष्णु भगवान ने अपने सुदर्शन चक्र कन्नै सती दे शरीर दे 51 टुकड़े कीते। किन्ने? 51। उ'ऐ 51 शक्ति पीठ बने दे। जित्थे जित्थे सती दे अंग पौंदे जा दे हे, शिव जी ने इ'यां चुक्की चुक्कियै शिव जी फिरा दे हे, विष्णु भगवान चक्कर कन्नै ओह्दे शरीर कढदे जा दे हे। कुदरती गल्ल ऐ, बंदा मरी जाए ते जिन्ने धोड़ी ओह्दा संस्कार निं होवे, लोक रोंदे रौंह्दे। संस्कार करने दे बाद शांति होई जंदी। इ'यै गल्ल देवतें आखी कि सती दा शरीर जेह्ड़ा ओह् शांत करो। विष्णु भगवान ने सुदर्शन चक्र कन्नै सती दे अंग अंग कट्टे। जित्थे जित्थे सती दे अंग डिगदे जा दे, उत्थे उत्थे देवियां प्रकट होंदी जा दियां, शक्ति पीठ प्रकट होंदे जा दे। अज्ज बी प्रमाण ऐ, जित्थे जीभ डिग्गी उत्थे ज्वाला देवी बनी गेई, जित्थे चरण डिग्गे उत्थे चिंतपूर्णी बनी गेई, जित्थे जित्थे सती दे, जित्थे खोपड़ी डिग्गी उत्थे चमंडा माता बनी गेई, जित्थे जित्थे सती दे अंग डिग्गा दे न, उत्थे उत्थे शक्तियां प्रकट होंदियां जा दियां। बोलो 51 शक्ति पीठों की, 12 ज्योतिर्लिंगों की, सप्तपुरियों की। तो अज्ज दी कथा गी इत्थै विराम। कल कथा अग्गें सनागे, चौथे दिन दी कथा च। परसों करगे। तो परसों असें इत्थै देवी दा अवतार करना ऐ। परसों माता पार्वती दा अवतार करना असें। जि'यां कि भागवत कथा च अस कृष्ण अवतार करने आं ना, परसों असें इत्थै गै जगदम्बा दा अवतार मनाना, बड़ी धूमधाम कन्नै। देवी दा अवतार होग, पार्वती दा। और खूब कन्हैया दे जन्मदिन आंह्गर लेखा माता पार्वती दा जन्मदिन मनागे परसों, पंजमें दिन। तो अज्ज कथा गी इत्थै विराम। हुन आओ इक भजन निक्का जेहा गाने आं, पंडित जी आरती त्यार करी लैंदे न, ओह्दे बाद। नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली, ओ नी मैं कमली, ओ नी मैं कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, कमली, नी मैं कमली, शाम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली। शाम दी कमली, शाम दी नी मैं कमली, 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 नी मैं कमली, नी मैं कमली, गुरां दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, शाम दी। जय हो, हरि बोल, हरि बोल, जय हो, जय हो। ओए हारां बले ने सानू कमली कीता, मुरली वाले ने सानू कमली कीता, राधा बले ने सानू कमली कीता। जैहर प्याला नी मैं आपे पीता। नी मैं रुल गई, नी मैं भुल गई, नी मैं रुल गई, नी मैं भुल गई, नी मैं कमली, नी मैं कमली, शाम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, शाम दी। आहो। हरि बोल। ओए रोगन रोगन हर कोई कहंदा, रोगन हर कोई कहंदा, रोगन रोगन हर कोई कहंदा, रोगन हर कोई कहंदा, सानू रोग ना लग्गा कोई। सानू रोग ना लग्गा कोई। आ शामा मैनू गल नाल ला लै, शामा सानू गल नाल ला लै। तेरे जोगी होई, नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली शाम दी, नी मैं कमली। ओए शाम दी खातर पींगां पाइयां, शाम दी खातर पींगां पाइयां, शाम दी खातर पींगां पाइयां। सब सखियां ने झूटन आइयां, सब सखियां ने झूटन आइयां। जे शामा तुसी आप नहीं आना, जे शामा तुसी आप नहीं आना, साडी पींग किस कम्म दी? नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली शाम दी, ओ नी मैं कमली शाम दी। जय हो। बोलो शंकर भगवान की जय। भारत खालसी केह् लिखे दा ऐ? खालसी। भारत कलाश, विलेज खुंडा, उंदी तरफा लंगर कीता जा दा, ताड़ी मारो। तो अज्ज दा जेह्ड़ा प्रसाद ऐ भगवान गी, सारे खड़े होइयै हुन भगवान दी पवित्र आरती करी लैओ, ओह्दे बाद च लंगर खाओ। हरि ओम जय शिव ओमकारा। हर शिव ओमकारा। ब्रह्मा विष्णु सदा शिव। ब्रह्मा विष्णु सदा शिव। अर्धांगी धारा। हरे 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 हरे। एकानन चतुरानन। पंचानन राजे, बोले पंचानन राजे। हंसानन गरुड़ासन। हंसासन गरुड़ासन। वृषवाहन साजे। हरे हरे हरे। दो भुज चार चतुर्भुज, 10 भुज ते सोहे, बोले 10 भुज ते सोहे। तीनों रूप निरखता। तीनों रूप निरखता। त्रिभुवन मन मोहे। हरे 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 हरे। अक्षय माला बन माला। मुंड माला धारी, बोले मुंड माला धारी। चंदन मृग मद सोहे। चंदन मृग मद सोहे। बोले सुखकारी। ओम हर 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 महादेव। श्वेतांबर पीतांबर बागंबर अंगे। बोले बागंबर अंगे। एकाधिक ब्रह्माधिप सनकादिक ब्रह्माधिप। भूताधिप संगे। ओम हर हर हर। करणी सृष्ट कमंडल चक्र त्रिशूल धरता। बोले चक्र त्रिशूल धरता। जग करता दुख हरता। जग करता जग हरता। जग पालन करता। ओम हर हर हर। ब्रह्मा विष्णु सदा शिव। जानते अविवेका, बोले जानते अविवेका। प्रणवाक्षर के मादे। अक्षर के मादे। ये तीनों एका। ओम हर हर हर। स्वामी जी की आरती। जो कोई रोज गावे, स्वामी प्रेम सहित गावे। कहत शिवानंद स्वामी। कहत हरि हर स्वामी। मनवांछित फल पावे। ओम हर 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 महादेव। शिव ओंकारा बोले। हर शिव ओंकारा। ब्रह्मा विष्णु सदा शिव। ब्रह्मा विष्णु सदा शिव। अर्धांगी धारा। ओम हर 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 महादेव। बोल सियापति रामचंद्र भगवान, पवन सुत हनुमान। ऋषि नारद, सनकादि ऋषियों, ब्रह्म ऋषियों, देव ऋषियों, राज ऋषियों, सप्त ऋषियों, अपने अपने गुरु महाराज, अपने कुलदेव महाराज, स्थान देवता, ग्राम देवता, 33 करोड़ देवी देवता, गंगा मैया, भारत माता, गौ माता की, गीता माता की, शिव महापुराण की, श्रीमद् भागवत महापुराण, यज्ञ नारायण भगवान, चार वेदों, छह शास्त्रों, 18 पुराणों, उपनिषदों, समस्त तीर्थों, समस्त पितरों, तुलसी सालिग्राम भगवान, हरि भक्तों, शिव भक्तों, शक्ति भक्तों, सनातन धर्म, गौ ब्राह्मण, सर्व संतों, धर्म की, अधर्म का, प्राणियों विश्व का। जयकारा शेरां वाली दा, बोल सांचे। जयकारा शनि महाराज जी दा, बोल सांचे। जयकारा हनुमान जी दा, बोल सांचे दरबार। जयकारा वीर बजरंगी, हर हर महादेव शिव शंभो।